बस बाबू, रो ना तू। पूजा, के कर रहा है? हैं? चुप, चुप हो जा। बस, कितनी बार मना करया है, यो पागल है, इसके धोरै ना आया कर। जे किमे चोट चाट मार दी तो कित भुगतूंगी मैं? मैं पागल कोनी, पागल कोनी। हर एक पागल नू कह्या करै, मैं पागल कोन्या। तै कोनी पागल तो। कड़ै गया यो, दिखदा भी कोन्या। देख, उरै बड़ के बैठा है। तेरे तै कितनी बार समझा राख्या, उरै बैठा रह्या कर, पर ना, तन्नै तो एक जगह टिकाव कोनी आंदा नै, उरै के लेण लाग रह्या है? उड़ै बैठा था मैं, सर्दी लागण लागी, मैं सोच्या उरै बैठ जाऊं, थोड़ी धूप लागै। पहला तो खड़ा हो उड़ै तै, खड़ा हो ले। कितनी बार कह दिया, समझाया, समझ में ना। सांप, सांप, सांप। ओ कड़ै सांप सै? सांप, सांप। रस्सी है या रस्सी, देख। ना, सांप। सांप। जी तो इसा करै ना, सांपां में छोड़ आऊं जाके। खड़ा हो। सांप, सांप दिखै इसनै। मन्नै नू बता, के चालै है तेरे दिमाग में? घर तै बाहर जाण का सोचै के? ना, मैं किते कोन जाऊं, मेरै मारिए ना, हाथ जोड़ूं, पां पकड़ूं तेरे। अच्छा, इतना डर लाग्या म्हारे तै तन्नै? जे इतना डर होंदा ना तेरे भीतर, तो उड़ै तै आके अड़ै कोनी बैठा तू। ना, मैं उड़ै बैठ जाऊंगा। मैं अब ना, वो आगे ना। बैठ जाएगा। जाणै है ना मन्नै कौन सूं मैं। ये टुकड़े दो टाइम पे मिलण लाग रहे ना, खा ले, नहीं तो ये भी देणे बंद कर दूंगी तेरे ताईं। मैं कोनी खांदा रोटी, मन्नै भूख कोनी। ना। ये तो खाणी पड़ेगी, चाहे जबरदस्ती खा। भूख कोन्या तन्नै, सारा बेरा है मन्नै। दो दिन रोटी नहीं खाओगा, बीमार होगा, फिर बाहर लेके जाणा पड़ेगा। किते लेके ना जाऊं तन्नै, अड़ै सड़ सड़ के मर जाइए चाहे। समझ में आई ना? मेरा बेटा, बेटा। बेटा मेरा सै वो, जिस ढाल मैं कहूंगी ना, उसे ढाल मानेगा वो। कोन्या तेरा बेटा वो इब? उसनै जो मैंने समझा राख्या है, वो ही मानेगा, चाहे जितने रोणे पिटणे कर ले। आई समझ में के तेरै किमे? सैनी, मैं तेरे पै किमे कोनी मांगदा, हाथ जोड़ूं, मेरा बेटा मन्नै दे दे, हम बाबू बेटा लिकड़ जावांगे उरै तै, कुछ नहीं चाहिए मन्नै। तेरा बेटा? कौन सा बेटा, किसा बेटा? तेरा बेटा तन्नै उसे दिन खो दिया था, जिस दिन तू मन्नै लेके आया था इस घर में। ना, इसे बोल ना बोलना, मैं मर जाऊंगा। मरदा ही तो कोन्या तू, मर जा तो मेरा भी पेंडा छुटै। पकड़ इन्नै अर खा लिए, अर अड़ै ना आया कर, वो दे राख्या सै ना, उड़ै बैठ जाया कर उस तख्त पे, ठीक है ना? ठीक। अर बाहर जाण की ना सोचिए, वो पाणी भी धर राख्या उड़ै, पाणी पी लिया कर, जो चाहिए ना तन्नै उरै ही मिलेगा, पर नू ना सोचिए कि तू बाहर की दुनिया देख लेगा ना। मेरे पै खाया कोनी जांदा, मेरी जाड़ में दर्द है। ओहो, जाड़ में दर्द तो नू बतावै सै, जाणै तन्नै हलवा बणा के ल्या दूंगी मैं, यो ही मिलेगा। ये घणे देख, दांत दे राखे चूहे बरगे, खा ले इन्नै कुतर के। क्या है अड़ै, खाया कोनी जा इसतै? जाऊं सूं मैं, आवाज नहीं आणी चाहिए बाहर तेरी, ठीक है ना? ठीक। ठीक है। आवाज आवे। हाँ, चुपचाप खा ले ये। हे भगवान, कौन से जन्म का बैर उगावा है? मैंने तो या सोची थी कि मेरे बेटे नै माँ मिल जाएगी, घर संभल जाएगा। मन्नै नहीं बेरा था कि मेरी न्यू खराब माटी हो जाएगी। अर बेटा, उसनै तो बेरा कोनी कि तेरे बाप का क्या हाल है। खा ले पवन, ना तो ये भी ठा ले जाएगी, सारा दिन भूखा रहना पड़ेगा। खाऊं तो मर गया, ना खाऊं तो मर गया, क्या करूं मैं? चाय भी सळी हो रही है। नरेंद्र, ये क्यां तै खा लिए तन्नै? क्यों? आड़े बेड पर धरे थे, मैं तो मेरे खातर धर के गई, मन्नै खा लिए। बेटा, तेरे खातर कोन्या थे ये, संजय खातर धरे थे मन्नै। तो के बात है, उस खातर धर राखे थे तो ये आड़े धरने जरूरी थे? तन्नै नू बेरा यो बेड मेरा है। तो तेरा सै, मैं सारी बात मानू हूँ, पर मैं नू ए धर गई थी, वो आण लाग रहा था और वो खा लेगा। अर तेरे खातर तो मन्नै देसी घी का चूरमा कर राख्या था। इब चूरमा भावै सै के मन्नै, ये खा ली। पहला चूरमा धर दे, ये धर के गई आड़े, इसतै बढ़िया। लखण ए कोनी माँ तन्नै कती ए। हे मेरा राजा बेटा, नू ना बोल्या कर। कर दिए ना बाल खराब मेरे सारे। मसां मसां हेयर सेट करा के आया था। तो कोई ना, ये तो फेर करवा लिए, तन्नै कौन नाटै सै? तू मन्नै नू बता, प्यार तै नहीं बोल सकदा? एक बात बता, मन्नै तेरे तै कै बै कह राखी है, जब मैं नहाया धोया हूँ तो मेरे हाथ हूथ लगाण की जरूरत कोनी माँ। अर तेरे बात समझ में आवै कोनी। अच्छा, और जो ढोया है ना, मन्नै पाल पोस कर यो सिर पर हाथ करके बड्डा करया सै, नू कोनी हो गया तू। इब इसकै हाथ ना लगाओ। फेर बड्डा होया हूँ तो तमनै करया हूँ के, अपने आप होया हूँ मैं? ना, मन्नै तो नू लागै है और जोड़ी पैदा होया था तू। क्यां तै इतना बड्डा करया है मन्नै? मन्नै तो किमे करया ही कोन्या। ये सारी बात छोड़, तू नू कह थी अक तेरा जमीन जायदाद है, मेरा नाम कराओगी तू? मेरी बात सुन, एक तो वो पागल करके उड़ै घेर राख्या सै, संजय मेरी मुट्ठी में सै, ये सारे काम आहिस्ता आहिस्ता होंगे। जे घणी तावळ करी ना, सब किमे बिगड़ जाएगा। आहिस्ता आहिस्ता में, मैं बुड्ढा होया पाछै कराओगी के नाम तू? सब कुछ जा लेगा जित पाछै के। इतना सब्र करया है ना, थोड़ा सा टाइम का सब्र और कर ले, सारा किमे अपणा ही हाथ में होगा। क्यों भड़क ले रहा है तू तो? सब्र मेरे धोरै होवै कोनी भाई माँ, साची बात या सै। तो तेरे सब्र करण तै ना करण तै के होवै सै? ये तो करना पड़ेगा, चाहे तू जबरदस्ती कर, चाहे मेरे कहण पे कर, ठीक? नू कोन्या कि सारा काम एकदम तै ले जाके वो कर दूं। अगले सीधे पूछेंगे, बाप कड़ै सै इनका, के जवाब दूंगी? तो पागल करके घेर रखा है, उसनै ले क्यों चालण सेती? अरे एक बार कहण की जरूरत है, अपने आप ना करा देगा। हाँ, किमे ना करवांदा, कितने साल हो गए मन्नै देखदे नी। तन्नै बेरा है, जिस दिन तै इस घर में आई थी ना, उस दिन तै लाग रही सूं। पर वो बुड्ढा बड़ मावा जीभ नै, वो तो नू ही बाट देखण लाग रहा है, कद मन्नै इस कैद खाने में तै बाहर काढै अर मैं जाके सारा किमे बताऊं। जै तेरे काबू में ना होवै ना, तो मन्नै सौंप ले, मैं ल्यूंगा उसनै काबू में। पागल हो रहा है के? मारणा कोन्या वो। मेरी बात सुण, मन्नै जायदाद चाहिए, जब मारना पड़े तो मार भी दूंगा। डट जा, नू मारण तै जायदाद कोन्या मिलै नै, तू कोन्या, तेरे तै पहला उसका बेटा सै वो, सारा किमे उसके नाम चल्या जागा। उसनै कौन हाथ लागण देगा? कागज मैं दिखाऊंगा ना, एक ए बेटा उसका। पागल हो रहा है के तू? मन्नै नू बता दे, तेरा दिमाग कड़ै जा रहा है, हैं? तेरे कहण तै किमे कोनी होंदा, ये तन्नै बेरा है, जिस गाम में यो बस रहा है ना, उस गाम के सारे जाट जमींदार जो भी हैं, सब जाणै है उसनै, अर सारयां नै बेरा है किसका के है। माँ, इस तेरे बेरे बेरे के चक्कर में सब कुछ मेरे हाथ तै जांदा रहेगा। अच्छी बावली बात करै है, मन्नै नू लागै है, अपनी माँ नै अच्छी ढाल तू समझ्या कोन्या। के बात, कच्ची गोलियां का खिलाड़ी समझ रहा है के? माँ, उसका मन्नै कोनी बेरा नै। पर माँ। हाँ बेटा, आऊँ सूं मैं, बाहर आ लिया। जा आ। ऐन टेम के ऊपर आया है यो भी, इब्बे फुर्सत लगी किसनै, नू कोनी बाहर ना जा, पड़्या रहूं रे। माँ। हाँ बेटा। के करे थी? अरे किमे कोन्या, भीतर ही थी। आ लिया खेत में तै? हाँ, मैं खेत में तै आ लिया अर सारे मजदूरां नै बढ़िया तरीके तै काम समझाया है सूं, सारा काम बहुत बढ़िया तरीके तै करण लाग रहे सैं माँ। ठीक सै तो, थक्या हारया आया है, अर नू कर, रोटी खा ले पहला। ना माँ, रोटियां का इब कड़ै टाइम होया सै, इब तो दो तीन काम और करणे हैं ना मन्नै। काम तो करणे हैं, काम होंदे रहेंगे। देख, रोटी नहीं खाओगा टाइम पे, फिर काम कुकर करेगा? अरे मेरी भोली माँ, तू मेरी इतनी चिंता ना करया कर। अरे बेटा, नू बता, मैं चिंता ना करूंगी तो कोई पड़ोस के आके करेंगे? अर टाइम पर रोटी खाणी जरूरी हो सै। माँ, एक बात सै, तेरे आए पीछे मैं तो कति धन्य हो गया। मेरी माँ के जाए पाछे मैं न्यू सोचूं था, के बेरा म्हारा भी इतना को ध्यान रखेगा, पर माँ, तन्नै एक बात बताऊं कती आत्मा तै, तन्नै तो ना मेरी माँ की कमी पूरी कर दी। न्यू कती भी फर्क महसूस कोन्या होता अक मेरी माँ इस दुनिया में कोन्या। मेरी माँ तै भी बढ़ के करण लाग रही सै तू म्हारे खातर। खबरदार है, जे आज के बाद मैं नू कह दी कि मेरी माँ कोन्या, मैं के लागूं फिर तेरे? ना माँ, तू माँ ए सै मेरी। मैं थोड़ा सा भावुक हो गया था, इस मारे ये बात कह दी। इब मैं सूं ना तेरी माँ की सारी कमी पूरी करण लाग रही हूँ ना, फिर क्यों इतना भावुक होवै सै? ना माँ, तेरे आए पीछे तो किसी चीज की कमी महसूस होती ए कोन्या। बस फिर, हाँ नू बता, इब मैं नू कहण लाग रही हूँ, रोटी खा ले जाके, रोटी कोनी खांदा ना, मन्नै काम करणे जरूरी सै। माँ, तो मेरी ताई बाला तै घी की कह रखी थी ना, वा फेटी थी, मैं उस धोरै जाऊँ, घी ल्याऊंगा, फिर घी धर के खाऊंगा। इब्बे तो सै ना घर नै घी, मन्नै चूरमा कर राख्या है, वो खा लिए पहला। बस 10 मिनट, 10 मिनट में ये छोटा सा काम है, यो करके आऊँ, फिर आंत ही खाऊंगा पक्का। चल ठीक सै, जाओ तो सही, फिर एक काम था, वो भी कर दिए। जरूर करूंगा माँ, तू काम बता के सै। बेटा, वो मैं नू कहूँ थी, जो जमीन कोनी दी थी के तन्नै, उसके पीसे लेके आणे हैं, वो ले आइए जा आंदे आणी। ठीक सै माँ, आज सांझ तई वा पेमेंट मैं ले आऊंगा। अरे सांझ किसने देखी सै, जाण तो लाग रहा है सै, बाला के घर कानी घर सै उसका। अच्छा ठीक सै पर माँ, मैं इब्बे ले आऊंगा बस। हाँ, आते आणे ले आइए। अरे तावळ करके आइए, अरे कोई बहाना नहीं सुनूंगी मैं, रोटी खाणी सै पहला आके। ठीक सै, मैं इब गया री बाया माँ। हाँ ठीक है, जा। ठीक है माँ। चलो ले, ये पीसे वाला काम भी हो जाएगा। ये करूँ भी तो के, भेजणा तो नरेंद्र नै भेज दूँ, पर वे पीसे देवे भी तो इसे नै है। चलो, ये ले आओगा, आवेंगे तो मेरे हाथ में ही, के हट जाएंगे पीसे। बेटा, तू क्यों नहीं समझता? या औरत नहीं, नागिन है। या तन्ने भी डस लेगी। पवन, तू किस तै बात कर रहा है? यो के सुणे है तेरी? इस औरत ने मेरा बेटा इतना काबू में कर रखा है कि नहीं बेरा तेरा बाप किस हाल में। बेटा, बेटा। नरेंद्र का भी कोई हाल कोन्या। देख, ये लत्ते उतार के उरे ही धर गया, नू कोन्या भी बाहर धर दे, इन्हें धोए तो जाइए। सारे मिल माल के नू इधर ही रखा हुआ। देखिए परणा के, के हो गया? किम्मे ना बेबे। तो? मैं तन्ने कहूँ सूं। मैं तो कमीण था ए, तन्ने मेरे ते भी घणा कमीणापण कर दिया। सीख्या तो भाई तेरे तै ही सै मन्ने। मैं के किमे सोच्या करदी, ये दिमाग में सारी बात बिठाई तो तन्ने ही थी मेरे। ए बेबे, मन्ने के गलत बिठाई सै? ना ना, मैं कद कहूँ भी तन्ने किमे गलत दिमाग में बिठा दी मेरे। जे या बात तो मेरे दिमाग में ना घाला रे, तो मैं के जमीन जायदाद के बारे में सोचूं यार। बेबे, मैं तो तेरे भले की सोची है, भाई तेरा बुरा कौन सोचे? मैं तो सोचूं हूँ, मेरी बेबे की चौधर रहवै। भाई, किसी बात करण लाग रहा है, तो थोड़ी बहुत तन्ने सोच ली अर मेरे तै बता दी, तो उस बात में कौन सी कमी छोड़ दी मन्ने? सारा किमे अपना हाथ में करी बैठी हूँ। बेबे, कह तो सै, मुट्ठी में सै, इबे मुट्ठी में किम्मे कोन्या। यो पागल सै ना, या सारी जमीन इसे के नाम सै, और यो छोरा सै, यो उसका वारिस सै। फिर कै दिन नाम रहेगी उसका? इतना कुछ षड्यंत्र करया है, और थोड़ा बहुत और सोच लूंगी। नाम तो सारा किमे अपना करवा के छोड़ूंगी मैं, नू तो कोन्या मानूं। मैं तो नू सोचूं हूँ बेबे, जल्दी जल्दी जितना काम हो जाए ना, ठीक सै देख। हे बने, नू कोन्या होता ना कि बस कह दी मुँह तै अर हो लिए सारे काम। सारे काम अपना हिसाब तै होवे हैं। उसके घेटी में गूठा दे दूं। फिर यो पागल तहसील में चाल पड़ेगा, कोन चाल पड़ेगा, इसका भी ना बेरा मन्ने तो इबे। तो उसने तहसील में ले जाने की क्या जरूरत है? कागजां पै उरे तै साइन करवा लूंगी, साइन तो चाहिए। अच्छा, साइन नहीं करेगा तो धक्के तै गूठा तो लगवा ही सकूं हूँ। या तो ठीक है बेबे। हाँ तो फिर? फिर तो पार पड़े जाएगी फिर तो। जिब्बे तो कहण लाग रही हूँ, अरे इतना घणा ना सोच्या कर, सोच सोच के देखिए के हालत बणाई सै अपनी। ए, मैं तो तेरे खातर तो आड़े पड़्या हूँ ना, उड़े चल्या जा। मैं तो सोचूं हूँ, जितनी भी ताली कुंजी है ना, मेरी बेबे के हाथ में हो, और मेरी बेबे जो कहे ना, वो ही फैसला हो। देख, तन्ने बेरा है ना, संजय कानी ए देख ले, अगर मन्ने नू कह दी ना, इब दिन सै तो दिन है, रात सै तो रात, वो तो मेरे कहे तै ऊपर चालण तै रह्या। अर मैं इसा ना कहूँगी, इसे ना थोड़ा सा समझाऊंगी, थोड़ा सा प्यार तै बोले ना, दो आंसू टपकाए ना, अर यो सारा काम करया ना इसने। बेबे, मैं तो नू कहूँ, दो आंसू टपका टुपको के एक और नो, यो काम हो जा। खिन्नू, बाकी सारी बात तो ठीक सै, पर मन्ने थोड़ा सा ना पूजा का डर लाग्या रह है। या कड़े सारी बात संजय तै ना बता दे। जे संजय ने सारी बातां का बेरा लाग गया ना, तो बना बनाया खेल बिगड़ जाएगा। भाई, के सोचण लग गया? ये के सोचूं हूँ, मैं नू सोचूं हूँ, यो सीधी आंगली तै घी लिकड़ै कोन्या, आडी आंगली करनी पड़ेगी। फिर देख ले जो भी करणा है, बस मेन है ना, जो हलक में या हड्डी फंस रही है ना, या पूजा ही है। इसका कुकर ना कुकर रांद काटणी पड़ेगी। इसके मैं तो कहूँ सूं पीले हाथ कर दे, काट दे, रांद चली जाएगी। अरे कुकर कर दूँ, ये तो संजय बैठा है, जे उस तै किमे कहूँगी तो पहले तो संजय का ब्याह करना पड़ेगा, संजय तै छोटी है या। ए, छोरा का तो पाछै भी हो जाया करै, छोरी का घणा जरूरी सै। हाँ, किमे ना जरूरी, जिब भी संजय का किमे जिक्रा करूँ ना, जिब्बे नू कह दिया है। अरे एक बात बता, अरे तावळा सा तो संजय ब्याह करवांदा भी कोन्या। अर मन्नै इस बात का भी डर है, बेरा ना किसी आवैगी, अर आईडी नै उसनै किमे जे कर दिया तो फंस जांगे। ए, किम्मे ना फंसै, और संजय तै मैं भी बतला ल्यूँगा, और तू थोड़ा प्यार तै बोलिए, ठीक सै? पहले यो काम, यो भी हो जाएगी लमगिलठी छोरी आळा। ठीक सै, जुकर तू कहवैगा मैं तो उसे ढाल कर ल्यूँगी। नू कर, ताई देख ले कोई छोरा, कोई सीध में हो तो, जो अपणे हिसाब तै चालदा हो, जो कहवां आपां वो ही करै। अर जब वो छोरा अपणे कहण में चालेगा, तो इसनै तो अपणे आप नहीं संभाल लेगा। ए, ढंग का देखणा पड़ेगा वो भी। यो कल ना कदे खामखा लफड़ा कर दे कोई, ए, देख देंगे कोई बोली बूथ सही सही। ढंग का क्यां नै देखणा है, मैं नू कहूँ हूँ, अपणी बात मानै, इसा देख। या बात बेबे तू ठीक कह सै, इसा ए छोरा टोहूँगा जो अपणा कह्या मानै। अर फेर मैं नू कहूँ सूं, बहू भी इसी आणी चाहिए ना संजय कै, जो तेरा कह्या मानै, तेरे तै सिवा कोई न्यारा काम नहीं करै। खीनू, या बात कही तन्नै लाख रुपयां की। इब तो इस घर में बहू जिसी मैं चाहूँगी ना, वा ही आवैगी। जो मैं नू कहूँ भई यो काम करणा है, वो कर, बाकी किसे की ना मानै। बेबे, छोई तो वासिंग भी बतावै सै, नू कथा भोली सै। फेर मैं नू सोचूं, बेबे का जिक्र करूँगा ना, जिब उसतै बताऊँ कि तू कह सै ना, वा भोली ले आवांगे। पागल हो रहा है, उस भोली नै ल्याके उरै के पूजा करणी है उसकी? ये अपणे कहे में चाली जागी, स्याणी होगी तो पाड़े तिवाड़े कर देगी। डट जा, किमे ना पाड़े तिवाड़े करै। मैं घणी समझदार हूँ, मन्नै के कर दिया? सारा किमे अपणे काबू में करी बैठी हूँ ना, तो इसी ही लेके आऊँगी। नू बता, उस बावळे टेरे नै उरै ल्याके बिठा दूँगी, कहूँगी किमे, करेगी किमे, के करूँगी उसका? ये घणी ज्ञानी भी सेधेगी, जिब कहूँ सूं। बस खीनू, रहण दे, बहू तो जो मैं चाहूँगी ना, वा ही आवैगी, वा लेके आऊँगी मैं। आई समझ में? देख ली बेबे, मैं तो तेरा भला चाहूँ, किसे ढाल तेरा भला होणा चाहिए, मेरी बेबे राजी रहणी चाहिए। बस फिर, जुकर मैं कहूँ ना, उसमें हाँ में हाँ मिला और मेरा साथ दिए जा, जुकर इब तक देंदा आया सै, सारे काम अपणे आप हो जांगे। ये बावली सै के, हाँ में हाँ जिब ताड़ै पड़्या सूं, ना तो मैं चल्या जा रहा। कदे भी तेरे तै न्यारा कोनी चालूं बेबे। ठीक सै, इब नू बता दे किमे खाया पिया सै के कोन्या, रोटी घाल ल्याऊँ? रोटी तो खा को 11 बज ले, 10 ए बजे हैं, और तू कह सै बेबे घाल ल्या, थोड़ा टिंडिया घी धर ल्याइए। खीनू, कर दी ना छोटी बात, नू कह टिंडी का घी धर ल्याइए, तेरे तै कोई नाटै सै? नू कर, अपणे आप घाल लिए अर खा ले जाके। यो काट्या रोग, बेबे होती इसी हो, आ तो टिंडिया घी मैं खुद ए धरूंगा और आच्छी गच करके रोटियां जिब खाऊंगा। अरे जिस ढाल जी करै ना उसे ढाल खा लिए, पर ढक दिए उसनै, माखी बड़ी पावै कदी उसमें। ए कोन्या बड़न द्यूं, चिंता ना कर, कड़ै माखी बड़ेगी, माखियां जोगा छोड़ा मशीनरी में लत्ते गेरूं सूं मैं, ये काम कर ल्यूं मैं भी अपणा। बाबू। नहीं, नहीं। डरै ना बाबू, मैं हूँ तेरी बेटी पूजा। पूजा। बाबू, किलकी ना मार, मेरी माँ सुण लेगी। न्यू क्यां तै डरै बाबू तू? ना, मैं किसे नै किमे कोनी कहंदा, मेरै मारो ना, ना, हाथ जोड़ूं मैं। बाबू, हाथ क्यों जोड़ै है? तेरी बेटी हूँ मैं। बेटी? बाबू, रोटी राटी खा ली तमने? के बात होगी बाबू? बेटी, मेरी जाड़ दुखै है। जाड़ दुखै है? बाबू, तमने बताई भी कोनी, मैं गोली गाली ल्या दूँ। बेटी, मैं किसकै आगै बताऊं? मेरी कौन सुणेगा? अर मैं तन्नै कहूं, तू उरै क्यों आगी? वा तेरै भी मारेगी। ना बाबू, कोनी मारै। अर मैं लुक कै आई थी, मेरी माँ सोवै थी। बस बाबू, रो ना तम। पूजा, के करै है? हैं? चुप, चुप हो जा। बस, कितनी बार मना करया है, यो पागल है, इसकै धोरै ना आया कर। जे किमे चोट चाट मार दी तो कित भुगतूंगी मैं? मैं पागल कोनी, मैं पागल कोनी। हर एक पागल नू कह्या करै, मैं पागल कोन्या। तैं कोनी पागल तो हम हो रे सां के, हैं? नहीं पागल तू नू गेर राख्या सै। पागल कोन्या यो। अरे वो तो पागल सै, तू तो समझदार है, तेरे तै कितनी बार समझा दी। अरे के लेण आया करै, मन्नै नू बता दे तू। बेटी नै किमे ना कहवै, हाथ जोड़ूं। बाबू, तू ना बोलै। ये बोलदी कोनी, जवाब कोनी दे। के काम था उरै तेरा? माँ, मैं तो बाबू नै रोटियां की पूछण आई थी। क्यों, मैं इसनै भूखा राखूं सूं? सवेरे तै पहलां रोटी देगी थी मैं इसनै। रोटियां की पूछण आई थी, तू पूछेगी जिब्बे रोटी मिलेगी इसने, नहीं तो मिलदी कोन्या ने। इस कमरे में गेर राख्या है, पर नू कोन्या भी भूखा प्यासा गेर राख्या है। पाणी, रोटी, चा सारा किमे पहुंचा इसका, पर इसने बाहर काढ के किमे नुकसान कोन्या करवाणा। किसे ने किसे के चोट मार देगा, जे गली में चल्या गया तो कोई उलाहणा लेके आवैगा। बाबू, तू रोवै ना। बेटी, तू चाहवै है ना अक मैं नी रहूं? हाँ बाबू। तू जा, मन्ने कदे ना मिलिए, कदे ना आइए मेरे धोरे। उरे भी के सुणन लाग रही है, सुणदी ना के तन्ने जो मन्ने कही है, आगे ने हो ले, अर दोबारा मुंह ना कर दिए उरे ने, चली जा ने। ये बता मन्ने, के बतावै था उसने तू? के बतावै था मन्ने? किमे कोनी बतावै, किमे कोनी बतावै। ना, मन्ने सारी सुणी है। उरे ना आया कर, किमे घणा लाड प्यार बढ़ा के तेरा, हैं? इन गिट्टां ने ना तोड़ गेरूंगी। जिब देखै जिब बस किमे ना किमे कोई आणा, बस आणा चाहिए तेरे धोरे तो। रांडी रोणे शुरू कर देगा उसके आगे, हैं? ना। ये आंसू ये किसने दिखाण लाग रहा है तू? वा उसके आगे रोया है, के कर लेगी वा, मन्ने नू बता। होणा तो वही है जो मैं चाहूंगी। आया समझ में तेरे, हैं? समझ गया। फिर? मन्ने चुप रहणा। हाँ, मैं बोलूं कोनी। बिल्कुल चुप। बस, इस सारे घर क्यां की नजर में तू पागल सै, अर पागल बन के ही बैठा रह। कोई जरूरी ना है कि मैं घणा बोलण की तने। उरा रोटी मिले है ना, वा भी बंद कर दूंगी, जे घणा बोल्या है तो। समझ गया ना? समझ गया। हाँ, पर जे बड़ा समझ गया। तोड़ दूंगी हड्डां ने, नहीं तो जाणै है ना फिर। मैंने पता। हाँ, बोल। ना, ना, बोल। के कहा था? इब बोल लगा के, मैं नू कहूँ था। इब जो बात है वो बोल, बोल। बोल। चुप, सांस गिर जा भीतर ने, आवाज नहीं जानी चाहिए बाहर। चुप हो जा, चुप। हाँ, नू, आवाज नहीं आनी चाहिए बाहर। आगी ना समझ में? पड़्या रह अड़े। होगा ये जो तै जीणा हराम कर रखा है। सोच तो ली संजय का ब्याह करवाण की, पर इसी छोरी कड़ै पावैगी जो सारा किमे मेरे कहे पै करै। जिस ढाल मैं समझाऊं वो ही मानै। कड़ै कुर्सी उठाई हांडै सै। ए यार, या है, बैठ जा। तो खाट धरी है सी। बैठी रह तू, किमे बात कोना। बैठी रे। आज किमे शांति सी होगी, किमे हवा सी चाली सै। शांति? तेरे तो होगी शांति, मेरे तो कोन्या होई। इब के बात होगी बेबे? बात के होणी थी भाई, संजय खातर कोई छोरी देखूं थी, पर इसी कड़ै पावैगी जो सारा किमे अपणे कहण पै करै। ये टेम आवैगा जिब हो जाएगी, और मन्नै जिक्र कई आदमी कर रखा है, चिंता ना करया कर तू। बस रहण दे, टाइम टाइम में सारा किमे सिस्टम हाथ तै जांदा रहैगा। वो नरेंद्र कह जो कि सही बात सै। ए, तेरा भाई बैठा है, कित्ते कोन जाण दे। राम राम। भाभी, राम राम। राम राम देवर, कुर्सी दे दे नै, तू उरे बैठ जाइए मेरे धोरे। आ जाओ जी, आड़ै आ जाओ। बैठ जा देवर उरे। के बात, कित जाके आए सो? मनोज जी के गया था एक बार। कोई काम है? हाँ। के घर कानी तो आंदे ही कोन्या, घणे घणे दिन में गेड़ा मारो सो आप। के आऊँ भाभी, भाई सै वो म्हारा पागल हो रहा है, किस गेल्या बैठ के बतलाऊँ? देवर, किसी बात करण लाग रहा है? भाई गेली तो थारे जो भगवान ने कर दी, वो कर दी। ये परिवार में और भी तो सैं, भतीजे रहे थारे, मैं रही, घर थारा है, जिब जी करै जिब आया करो। और मैं भी आड़े रहूँ जी, नू कोनी मैं उड़ै रहूँ म्हारे घर ने। हाँ। यो काम तो बढ़िया कर रहा है, तू आड़े रह है। फिर भाभी एक जिम्मेवारी बणै है तेरी। हाँ देवर, बता। इस छोरे का ब्याह करना तेरी जिम्मेवारी है, भाई तो म्हारा पागल है, उसके देवर। तो किमे हाथ में नहीं। सारी बात समझूं हूँ मैं, पर ब्याह करण खातर छोरी भी तो चाहिए। छोरी मेरे हाथ में है। हाथ में सै? हाँ। फिर करवा दियो जी। देख देवर, छोरी सै कोई दिक्कत कोन्या, पर मन्नै इसी छोरी चाहिए ना जो संस्कार हो, उसमें किमे गुण हो, कदे नू ना होवै, आंदे ही सारे घर का नै नचा खड़ा करै। संजय का आपनै बेरा ही सै, कितना लाड प्यार तै पाळ्या है मैं। छोरी कती गरीब घर की है। अच्छा। और घणी संस्कारी है, बहुत बढ़िया छोरी है, और उसा कुसा रिश्ता करवाऊंगा मैं। देख देवर, तन्नै सारी बातां का बेरा है, जिसा अपणा घर सै, जिसा ब्योंत है, हमनै देण लेण नै किम्मै कोन्या चाहिए। बस छोरी जिस ढाल मैं कहूँ ना, उसे ढाल रहवै। तू चिंता मत ना कर, क्याहें की भी। घणी सुथरी छोरी है, गरीब घर की है, अर कती जमा दब कर होगी थारे का। ए बेबे, तन्ने और के चाहिए? हाँ। ये तो सही सै, रिश्तेदार अपना करवाओ रिश्ता। और? ठीक सै देवर, बात कर लिए अगलां तै। हाँ। अर एक दिन मैं देख आऊंगी जाके। हाँ। अर के कुछ करना है वो ब्याह आली तारीख तूरीख कढवा के करवा द्यांगे, फिर यो कर ब्याह रखी, ये बात मेरे हाथ में है। अर ले कह दे, आज ए पक्की कर दूं। यो तो जी आज ए करवा द्यो, सोने पर सुहागा हो जाएगा, जमा मौज हो जाएगी जी काम की। देवर, खीनू ठीक कहण लाग रह्या सै, भले काम में देरी क्यों, जितना जल्दी हो सके करवा दियो यो काम। तन्ने एक बात और बताऊं? हाँ देवर। गरीब घर का बालक हमेशा डरया करे। हाँ, देखो अरे भाई। जो बालक डर मानेगा ना, वो बहुत बढ़िया रहेगा। देवर, या बात तो ठीक है। बाकी अपने घर में किस चीज का डर है? आपे बनाना और आपे खाना, किसी की कोई रोक टोक तो सै कोन्या। अर मैं तो नू कहूँ सूं, इब्बे चले जाओ अगलां के घर नै और बात कर लियो पक्की है। ठीक सै, मैं पक्की बात कर दूंगा। हाँ, ठीक। साहब, गौर करियो इस काम पर। ठीक है। देखे बेबे, इसने कहा कर जमा सब तै अच्छा काम। आप इनकी मांग्या भी कोन्या और परमात्मा ने अपने घर ने देख बिना एक रिश्ता घाल दिया। तो मांगने मन्ने के मांगना सै? अर मैं तो बस इतना ही चाहूँ, जितना जल्दी यो सारा काम हो जाए ना, तो मैं भी फारिग होऊँ। इस नरेंद्र ने भी तो ना कसूता वो जीना हराम कर राख्या है, नू कह मेरे नाम करवांदी कोन्या, मेरे नाम कोन्या करवांदी। बता के करूँ? किमी कोन करवाना बेबे, और प्यार तै बोल्या कर थोड़ा, ठीक सै? हाँ। आप इन्हें काम काढ़ना, किसे ढाल लिकड़ जाए यो। मेरे प्यार तै बोलण तै के हुआ है? नरेंद्र ने तो नू भी कोनी बेरा के भई मेरी माँ सै या, मैं कुकर बोलण लाग रहा हूँ। बस उसने तो एक चीज तै मतलब है, ये सारा किमे जमीन जायदाद, धन दौलत, ये सब किमे उसके नाम हो जे। ये मैं कोने कराना। ध्यान राखना है, कदे बेटा के मोह में कदे हो जिया और कदे नाश कदे। के बात? माँ की ममता इसी होया करे। मानू सूं, माँ की ममता इसी होया करे है। पर नू बता, इस माँ ने कम ला रहा है के तू? इतनी बावली कोन्या मैं जो सारा किमे उसका नाम करवा दूंगी। ए बेबे, इस काम ने छोड़ दे, रिश्ता आला ध्यान दे ले। कै टूम बनवाओगी, कै नहीं, अपना जल्दी जल्दी जितना हो सके ना ब्याह करना सै। खीनू, तै भी है ना, कदे कदे बावली बात करण लाग जा है। टूम ठेकरी और उसकी बनवाऊंगी के मैं? ए किमे नाम निशान तो बनवानी ही पड़ेंगी। नू थोड़ी है जमा नांगी बुच्ची ले आवांगे। रहण दे, मेरी पुराणी घणियां धरी सै, वाए घाल के ले आवांगे, कोई जरूरी कोनी नई बनवाण की। ठीक सै बेबे, मन्ने तो खेत में घणे दिन हो जाई, आज जी कर है घूम आऊं दिखा, ठीक सै? ठीक सै, चल जाइए खेत में, पर या कुर्सी उठा ले, जुकर उठा के ले आया था ना, भीतर ने धर के जाइए इसने। इसमें के बोझ सै, ले टेक दूंगा चालदा। हाँ तो ले जा ना, बोझ नहीं है तो। ये ठीक सै बेबे। ठीक सै। सारे अपनी अपनी माया खावैं सैं, बस नू सोचें म्हारा सिक्का चाल जे। इन्हें नू कोनी बेरा संतोष चीज के सै। इसके मर्जी के बिना तो पत्ता भी कोनी हिल सके। ये चलावेंगे अपनी अपनी मर्जी। ले रे, अरे कितनी देर बैठी रहेगी, अपना एसी चला अर भीतर ने चाल के सो। ओहो। निकिता, के करे बेटा? कड़े गए थे माँ आप? ए, मैं तो उड़ा वो गोश्ते धरे है ना, वो धर के आई सूं। अर किमे काम था, के हो गया? परे ने, परे ने के काम? ए बेटा, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। उड़ा का जो काम सै वो मैं ही कर सकूँ, दूसरा कोनी जा सके उड़े। क्यों माँ, इसा के काम है? बेटा, उड़े एक पागल सै, अर तन्ने बेरा है, पागल का कोई भरोसा कोनी होता। कोई चल्या जाए उसके धोरे, चोट मार दे, इसते अच्छा के जरूरी थोड़ी उसके धोरे जाओ तम। ते माँ, पागल है ते घर में क्यों राख रहे हो उसने? पागल खाने भेज दो। बेटा, नू सै नै, पागल तो है, पर अपना घर का सदस्य है, तो उसने कड़े पागल खाने में छोड़ के आवां? बेरा नै, उड़े टाइम पे रोटी क्यों कोई दे ना दे, किसी देखभाल करे, थोड़ा टाइम पे चाय पानी दे दिया है इसने, इस वास्ते राख रख्या उरे। ते माँ, किमे ऊकी दवाई पानी जड़ी बूटी किमे चला रखी है कि ना चला रखी है? सारा किमे कर लिया, पर उसका कोन्या आराम होता नै, जैसा भी है बस उस राम भरोसे है। माँ, और बात तो सारी ठीक है, पर मेरे एक या बात समझ में ना आ रही। अगर वो पागल है और आप न्यू भी कहो हो अक वो इस घर का सदस्य है, मैं भी तो इस घर में ब्याह के आ रही हूँ, मन्ने भी तो बेरा पाटना चाहिए उसका मेरी गैल के रिश्ता है। बेटा, मानू सूं तू इस घर की सदस्य है, पर इब्बे तू नई नई है, धीरे धीरे तन्ने सब बातां का बेरा लाग जाएगा। चिंता ना करे, इब घणे से इन बातां के चक्कर में ना पड़े तू। ठीक है माँ, जिसा आप कहो। हाँ, कर ले अपना काम, तेरे तै बता दी ना, और उड़े तो भूल के भी ना चल जाइए, हैं? ठीक है माँ। हाँ। भाभी, पागल कोनी वो, मेरा बाबू है। पूजा, के कह है? बाबू है? माँ तो कुछ और कह थी। भाभी, जो माँ कहवै ना, उनकी बातां पर ध्यान ना द्यो, जो मैं कहूँ ना, उन बातां पर ध्यान द्यो तम। तो पूजा, मैं के कर सकूँ हूँ इसमें? भाभी, जो कुछ करणा है, इब तमने करणा है, तम इस घर की बहू हो। ठीक है पूजा, इब आगे मैं जाणू अर मेरा काम जाणे। ठीक है भाभी, आ जा, इब गर्मी हो रही, भीतर आराम कर ले। के बात, क्यां तै मुंह फुलाए बैठी सै? ठीक मुंह फुलाए बैठी हूँ। किमे होया भी होगा? हो तो बहुत बड्डी बात रही है। किसी बात करण लाग रही सै? मेरे घर में बड्डी बात कद तै? तू मन्नै एक साची साची बात बतावैगा? सारी ए बताऊंगा तेरे तै, लको के राख्या है मन्नै? उ खंडर में कौन है? वो कुछ ना, तू इन बातां पर ध्यान क्यों दे है पागल? तू अपने काम तै काम राख नै, कोई हो चाहे ना हो, तन्नै के मतलब इस बात तै? मतलब क्यों ना, घर में तो मैं भी रहूं हूँ। देख। सबनै बेरा है, एक मन्नै ही ना बेरा उस घर में कौन है, उस खंडर में। मेरी बात सुन, मेरा दिमाग पहले ही बहुत खराब है, सारा दिन खेत में तै काम करके आ रहा हूँ, खड़ी होकर जा रोटी लिया। रोटी तो मैं ल्या दूंगी, पर जो मन्नै तेरे तै बात बूझी है, उस बात का मन्नै जवाब नहीं मिल्या है इब ती। मेरे ख्याल में हर बात का जवाब जरूरी तो ना होता। मान लिया अर मानूं भी हूँ अक हर बात का जवाब जरूरी कोना होता, लेकिन कुछ बातां के जवाब देणे जरूरी होवे हैं। तो सुणना चाहवै है ना? हाँ। मेरा बाप सै अर पागल सै। के हो गया? सहम क्यों गई? कुछ कोनी होया। एकदम खामोश होगी our new कहे कुछ कोनी होया। अरे इब ती तो तू बूझण लाग रही सै, कौन है, कौन है, मन्नै बता दी तो तेरे मुंह तै बोलती बंद होगी। तो वो पागल क्यूकर होया वो माणस? न्यू बताओ, जब घर के में सारे माणस कट्ठे रहण लाग रहे, तै वो आदमी पागल क्यूकर हो गया? मन्नै इस बात का कोन्या बेरा, लेकिन मैं तो छोटा हा था जब तै उड़ै रहे। मैं एक बात बताऊं, जब पूरे घर में सारे माणस एक ओड़ा हों अर एकला आदमी एक ओड़ा छोड़ रख्या हो ना, तो वो आदमी पागल ही होया करे। ठीक? तू मन्नै मत समझावै, जो मेरी माँ करे है ना, वो ठीक ए करे है, अर जो वा कहेगी, मैं भी वो ही करूँगा। निकी, यो तो अपनी माँ का चमचा है, इब जो करना है वो तन्ने ही करना पड़ेगा। बाबू, डरण की जरूरत ना है बाबू, डरण की जरूरत ना है मेरे ते, डरण की जरूरत ना है बाबू मेरे ते। कौन है तू? मैं आपके बेटे की बहू हूँ। बेटे की बहू? हाँ बाबू। बेटी, तू उरै क्यों आगी? चली जा उरै तै। वो मार करेगी। ना बाबू। मन्ने भी मार देगी, तन्ने भी मार देगी। कोई ना मारे, मैं रही, कोई ना मारे। आप चालो मेरी गेला। ना, मैं किते कोनी जाऊं। ना बाबू। बेटी, ना। डरण की जरूरत ना है बाबू, आप मेरी गेला चालो, मैं रही, देखूंगी कौन है, कौन मारेगा आपके। चलो, आपकी बेटी लेके जावे आपने बाहर, इस कैद तै आपकी बेटी बाहर निकालेगी। आप मेरी गेला चालो बाबू, चालो, आप मेरी गेला चालो बाबू। ना बेटी। और इस कैद में रहे तो के फायदा है? चलो आप मेरी गेला, मैं देखूंगी कौन बोलेगा आप ते। चलो आप मेरी गेला। ना, ना बेटी, ना, मन्ने ना ले जाओ बाहर ने। बताऊं, मैं उरे रहण का आदी हो गया, आदत सी पड़ गई। अरे, मेरे जी ने सताव हो रहा है, खामखा तन्ने भी वा जीण नहीं देगी, मार करेगी। अरे बेटी, हाथ जोड़ूं, मन्ने उरे रहण दे, मैं ठीक हूँ उरे। बाबू, इसा के होया बाबू? मेरे तै बताओ, जो आपके जी ने या बीत रही, आप इतने टाइम तै यो सब झेल रहे हो, मेरे तै बताओ, के बात है? बेटी, मैं तन्ने बताऊंगा, तू भी दुखी होगी। इसतै अच्छा ठीक है, यो राज मेरे दिल में रह जा। मैं तो दुखी हूँ ए, तन्ने भी दुखी क्यों करूँ? काल की आई मेरी लाडो, ना, दुखी ना हो तू। मैं मेरे हालत पे हूँ, ठीक हूँ, जिसा भी हूँ। कुछ दिन की जिंदगी और बची है, काट लूंगा मैं तो न्यूए। जा लाडो, जा, ठीक कहूँ तन्ने। ना बाबू, किसी बात करो हो आप मेरे ते? मैं भी अगर आपने छोड़ के चली गई इसी हालत में, तो उनमें और मेरे में के फर्क रह जाएगा? न्यू बताओ ना आप। बेटी, जिद कोनी करया करे हैं। जो बड्डे स्याणे कहा करे ना, उनकी बातां ने मान भी लिया करे। मेरी कोई भी कोनी मानदा। लाडो, तू तो मान ले, मैं तेरा हाथ जोड़ूं, मन्ने ना लेके जावा। मान ले मेरी बात ना, मैं ठीक कहूँ तन्ने, गलत कोनी कहंदा मैं। मैं दुखी हूँ, मन्ने और दुखी ना करे। जो तेरे ऊपर दुख पड़ेगा, वो भी मन्ने दुख होगा। और दूसरी बात, मैं इस बात तै बहुत खुश हूँ कि मेरे बेटे का घर बस गया। और आज मैंने मेरे बेटे की बहू भी देख ली, बहुत सुंदर, बहुत सुथरी। बस बेटा, और मैं किमे कोनी कहना चाहूँ तन्ने। जा, मन्ने छोड़ जा उरे। बाबू, किसी बात करो हो? इसी कौन सी बेटी होगी जो अपने बाबू ने इसी कैद में छोड़कर चली जागी? आप एक काम करो, चलो। निकिता, के सै यो? क्यां तै लेके आई इसने भीतर में? यो अड़े रहवेगा इब। तेरे दिमाग में फर्क हो रहा सै के? मन्ने मना करया था ना उसके धोरे ना जाइए। अरे जान के छोड़, तू तो इसने उरे ही लेके आगी। माँ, यो घर का सदस्य है और इसने अड़े रहण का हक है पूरा। सदस्य है, लेकिन पागल है यो। किसे ने किमे चोट मार दी ना, फिर बेरा लगेगा तन्ने। माँ, यो पागल है कोनी, यो बना रखा है पागल। ठीक है? तेरी कुकर हिम्मत होगी? या तो चलो नई थी, इसने कोनी बेरा किसे बात का। तै के लेण आया उरे? मैं चला जाऊंगा, रोला ना कर, ठीक हूँ तो बेटी मैं। ना बाबू, किते ना जाणा, अर यो यड़े रहवेगा, यो किते ना जावे इब। अच्छा, काल की आईड़ी, तू मेरे आगे जबान चलावेगी के? तन्ने बेरा नहीं है, संजय मेरी मुट्ठी में सै। अगर जे मैंने उसतै बता दिया ना, तन्ने यो सलूक करया है मेरे गेली, इतनी ऊंची आवाज में बात करी है, तो नू देख लिए, काल आई है अर आज जांदी रहेगी। संजय होगा तेरी मुट्ठी में, मैं कोना तेरी मुट्ठी में। अर यो माणस यड़े ही रहूगा, इब इसने उड़े खंडर में ना पड़न देऊं। तमने पागल बना रख्या यो, है कोनी यो पागल। चल लगा ले, मन्ने बना राख्या सै, बता के करेगी मेरा? के सबूत है तेरे धोरे कि मन्ने पागल करया यो? तेरे तै जो बन पड़े ना, वो कर लिए। आई समझ में तेरे? के है? हाथ जोड़ूं। के सै यो? घर में रोला ना करे। तो तन्ने बेरा था सारी बात का, फिर क्यों आया अड़े? ना बाबू, हाथ जोड़न की के जरूरत है आपने? खोट इनने कर रख्या, आपने थोड़ी ना खोट कर रख्या। अरे ओ महारानी, किमे घणी बोले है, मेरे सब्र का इम्तिहान ना ले तू। जे मैं मेरे लिया पागी ना, जड़ै यो है ना, उड़ै पाओगी। कड़े पाऊंगी? तमने सारा भुंडा सलूक कर रख्या है इनकी गैला। एक बार तो मीठा बोल के देख लेते, यो पागल आदमी नहीं है। मीठा बोले तो आदमी पागल तै पागल भी शाणा हो जावे है। अरे यो मन्ने कोन्या करना ना ठीक। नू लगा ले, मन्ने बिठा रखी उड़ै जानबूझ के, यो के करेगी तू? तम अपनी बताओ ना कि तमने अपने हाथां करा रख्या यो। मन्ने तो कर रख्या है। अर यो अड़ै कोन्या रेवे, यो तो उड़ै ही जावेगा जड़ै इसकी जगह है। इब इस घर में मेरी चालेगी, यो आदमी यड़े ही रहेगा और घर के सदस्य की तरिया ए रहेगा। एक बात जो तमने करना है कर लियो इब। एक बात बताऊं तन्ने, यो तो तेरा बहम सै कि इस घर में तेरी चालेगी। इस घर में तो जिस दिन तै मैं ब्याही आई थी ना, मेरी चाली है और मेरी ही चालदी रहेगी। और तन्ने जो करया है ना, उसका सलूक सांझ ने देख लिए। जे संजय तेरे मुंह पर नहीं धरे दो चार, तो मेरा नाम बदल दिए। देख, इब तेरे गेली के होणा है, तू इसने ले तो आई, पर इब अपने बारे में सोच, तेरे गेली के बीतणी है। सारा सोच समझ के ल्याई हूँ माँ। इब ती तेरी चालती आई होगी, पर इब इस घर में मैं आ गई हूँ। और आ लेण दे तेरे छोरे ने, उसने भी देख लूंगी और तन्ने भी देख लूंगी। बेटा, पर बाबू अड़े रहेगा। एक बात बताऊं तन्ने, तू शायद इब तक मन्ने समझी कोन्या है। है जो गलतफहमी तेरे आंख्यां पे पड़ रही सै ना, या तो सांझ ने ही हटेगी। जितना कूदना है, कूद ले, कोई बात नहीं। हो क्या करे है ना, एक बार तो काटण तै पहला बकरा भी नू ही करया करे है। जो तेरा हाल हो रहा है, कर ले जो तन्ने करना है, कोई दिक्कत ना। सांझ ने तो सांझ ने देखांगे। ठीक है माँ, चलो बाबू, आप अंदर बैठो, चलो। सोच ले फिर भी, घर में रोला होगा खामखा। ना बाबू, मैं रही, मैं देखूंगी के रोला करेगा कोई। आ जाओ आप, चलो। मामा, एक बात बता तू, घर में सारा दिन ठाली पड़्या रह सै, किम्मे काम नहीं करता तू। मैं एक काम कर दी तेरे खातर, तन्ने चार्जिंग वाली स्कूटी दिवा दूंगा, चार्जिंग वाली अपने। सांझ ने तो घर ने आई तू चार्ज लगा दे उसने। और अपने दिन में सवारी पे गेड़ा मारया हुआ है, 500-700 की दिहाड़ी मार के ले आओगा, बैटरी वाली। बुढ़ापा में क्या किसका मैं टक्कर मार दूंगा। हाँ, के कर दिया, कर दिया ये पलाठा काम? हाँ, कर दिया। आगे नोला नाड़ा गामड़ा सा हो रहा है। बता। के जाके आए सो तम? मैं तो नू कहूँ था मामा ने, मखा मामा तू घर में सारा दिन ठाली पड़्या रहा है, तन्ने वो बैटरी वाली रिक्शा दिवा दूँ, दिहाड़ी मार ले आओगा। ये रिक्शा चाल रहा है बेबे। क्यों? क्यों रे मामा? कि तेरे हाड़ पाट रहे, रिक्शा क्यों कोन चाल रहा तेरे धोरे? वैसे तो ठीक के कह सै नरेंद्र, ना भाई, मेरे को कोन चाल रहा, मन्ने चलाने डर लागे। डर क्यों लागे था? रेस ए रेस तो देणी सै। खाए मारे जांगा। उसमें कोई जरूरत कोनी, कोई मर जाए उसके नीचे, किसी जेल जाला कोनी। अच्छा, न्यू तो मेरा कोई पास थोड़ी बन रहा है। अरे साइकिल चाले उसे के ढाल तो चलाणी पड़े सै वा। ए, मन्ने तो कदे साइकिल भी को चलाई नहीं, खेत में पैदल ले जाऊं, पैदल ले आऊं सूं। देख, माँ के पेट में ना कोई ना सीख के आंदा, जिब देखा कोशिश करेगा, जिब सीख जाएगा धीरे धीरे। और तन्ने कौन सा कहा भी एक दिन तो तू चला, एक दो दिन अपना गाल में चला लिए। बस। ए बेबे, 10-5 साल और जीऊंगा, जी लेण दे ढंग तै, ना किसे के नीचे आके मर जाऊंगा। किसी बावली बावली बात करण लाग रहा है। इतने दिन कड़े तेरा अच्छा लिया जो तू किसे के नीचे ना होगा, हैं? ठीक सै माँ, ये सारी बात तो छोड़, मन्ने तेरे तै के कही थी, कितना दिन होगा मन्ने वेट करदे नै, कद कराओगी मेरा नाम? अरे बेटा, के बताऊं थने इब, सोचा तो किम्मे था, अर बाजी सारी उल्टी पड़ ली। इब तो थोड़ा बहुत टाइम और लागेगा। मम्मा, किसी बात करण लाग रही है मेरी माँ? बता, थोड़ा बहुत टाइम और लागेगा। अरे वा बहू सै ना, वा तो अपनी कानून चलावे है। बात सुणे, मैं नाट्या करता था ना, अक कोई जरूरत कोनी इसका परथा करण की, लेकिन ना, तो इब के करूं? अरे इसने भी तो यही दिमाग में बिठाई थी मेरे, क न्यू बोले उसका ब्याह कर दे, अर उस छुटिंगरी का ब्याह कर दे। इब उसका तो करया, अरे के बड़ी बड़ी बात मारे था उस दिन, भोली सै, डर के रहेगी। अरे उस पागलिए ने ल्याके बिठा दिया घर ने, बता। फिर वो तेरे देवर का था, मन्ने उसकी मान ली, मेरा के कसूर सै बेबे? बस रहण दे। अरे मन्ने तेरे तै कही थी रे, अरे किमे खोदबान कर ले, कड़े जाके बेरा पाड़ ले, भाई छोरी कुकर सै कुकर नहीं ना। यो इतना बड़ा बेचारा धोले माथा आला कहण लाग रहा, के गलत कहेगा? जै मेरा मामा ही मानी गई ना, तो अपना ढूंढ का कति नाश हो जाएगा। मन्ने को इसकी मानना ही ना तो बढ़िया सै। ठीक सै, इसकी घणी ए मान ली मन्ने। इब तो मन्ने नू लागे है, जो करणा है मन्ने ही करणा पड़ेगा। इतने दिन तो ले भाई माँ, मैं बता दी तेरे ते, मैं बस घणा तो घणा महीना दो महीने और वेट कर सकूँ हूँ। जब मेरा जमीन जायदाद नाम नहीं आई तो मैं घर छोड़ के चला जाऊंगा। अरे भाणजे, जितनी कोशिश है म्हारी, जमीन तेरे नाम हो, चिंता ना करे। डट जा इब तै। घणा ही कुछ कर लिया तमने। इब तो मन्ने दिमाग लगाणा पड़ेगा, कड़े के करणा है। इसका इलाज तो नू बंधेगा। संजय तै बताऊंगी, देख, इसके होड़ तो संजय तै ही तुड़वाऊंगी। अरे मेरी बात सुण माँ, संजय की जरूरत, संजय को ही तुड़वा दे। अर कोई एकली हो घर ने, छांगड़ करे तू इसने। देख, अक वा उस पागली ने ना घर ने ले आई। अर जो इब तो वो थोड़ा बहुत इन्ने बिन्ने घूमण फिरण भी लाग गया, उसने किमे देख लिया तो लेणे के देणे पड़ जाएंगे। जिब कहूँ सूं, यो काम तो संजय के हाथां तै करवाण दे मन्ने। यो काम सारा सोच समझ के करणा है, पढ़ी लिखी भी सै या, स्याणी सै, कदे आप आई चला द्यो ना, सारे जेल में पावांगे। सारे कारनामे तेरे सै मामा। जब तू हाँ नहीं भरता, ब्याह की नहीं कहता ना, तो किम्मे कोनी होता, सारी जमीन अपणा नाम होणी थी। अरे अजीब तो वो न्यू का था, मुंह में जबान कोन्या, धाम कहोगे ना, वो ही काम होगा। अरे छोड़ो, के बेरा इसका पाक जामे आऊंगी। ना, एक दूसरे पे इल्जाम लगाण तै, एक दूसरे ने सुणाण तै के मिल जाएगा? इब नू सोचो ना, इब करां के? दिमाग उस चीज पर लगा ल्यो। मेरी बात सुण भाई माँ। हाँ। मेरा दिमाग चलेगा समोसे खाया पाछे। पहला तो मन्ने 100-150 रुपये दे, अड्डा पर जाऊंगा, समोसे खा के आऊंगा, फिर किमे सोचूंगा। आड़े के कहाणी बन रही सै, इसने समोसे भावैं सैं, देख, हम तेरे खातर मरां हां। ठीक सै, इसने जो करणा है करण दे, कोन्या इसकी बस की भी बात, इसने तो सिर्फ नू दिखा दिखा धन दौलत मेरे नाम हो जाए। अरे जो मन्ने करणा है ना, वो मन्ने चलाणा पड़ेगा किमे न किमे चक्कर। के काम से बहू ने घर तै काढणा पड़ेगा। डट जा। ओ मम्मा, किसी बात करे तू, दाऊ नाश कर दे इस घर का। सही कहूँ, गलत थोड़ी कहूँ। घंटा सही कह सै, इब जिद भी तन्ने सही कही होगी, इब भी तू सही कहण लाग रहा, मन्ने को मान ना ली इसकी। कोन्या मानती ने, चाल आगे नै हो ले। अरे किसी ने सुन ली तो और। एक बार एक रिक्शा बिकाऊ है बैटरी वाली, उसकी बातचीत करके आऊंगा, जब मेरे मामा को पसंद आई तो दुआ दूंगा। ले जा तो इसने। हाँ। ले जा गेली। ये करेगा रिक्शा का। मामा, आड़े ठाली पड़्या है कि 500-700 की दिहाड़ी मारेगा, मान ले मेरी बात, ठीक कहूँ, तेरा अच्छा खातर कहूँ सूं। चले जा ने। आजा भाई, चल तू आजा, ना मानना तो आजा। तो ये मानना से किसी की? मानना क्यों था मामा इसमें? तो जो करणा है शायद यो चक्कर तो मन्ने चलाणा पड़ेगा। क्यूकर के करूँ? ले, पहला तीर तो यो संजय पे ही छोड़, जो इस महारानी ने सबक सिखावे। आण दे संजय ने। किमे तो उसने कही है सै, अर किमे और साची झूठ लगा के उस तै बताऊंगी ना जी, फिर बेरा लागेगा इसने भी मैं चीज के सूं। हाँ, या के सोचा है, खाल की आइडिया मेरे पे हुक्म चलावेगी। जाने बेरा ने के बन रही है। माँ, माँ, के बात सै? इसने घाम में क्यां बैठी तू? तबीयत तो ठीक सै ना तेरी? के करूँ तो, यही दिन आगे मेरे, भीतर मन्ने कौन जाण दे था। किमे होया भी होगा, बात तो बता। अपनी बन्नो तै पूछ लिए, के बात सै? बन्नो पाछे सै, मेरे खातर तू पहले है माँ। तै सोचे है या, वा महारानी तो ना सोचदी ने। उसने के कह्या है? जब तेरे तै किमे कह्या होगा ना, उसकी घीटी ने तार लूंगा मैं। उसने तो इसे इसे ताने मारे हैं, बतांदे ने भी शर्म आवे है। अर मन्ने नू कही ना, मैं संजय तै बताऊंगी। नू बोली, कौन संजय? आज तक तेरे कहण में चाल्या होगा, इब वो मेरा कहना मानेगा। घणे दिन चौधर कर ली तन्ने। अच्छा, उस नमक हराम की इतनी हिम्मत, मेरी माँ तै उल्टी बोलेगी वा? वा होए कुण सै? रहण दे बेटा, उस तै किमे ना पूछिए, वा तो नाट जेगी, झूठी तो मैं ही पड़ूंगी ना फेर। वा तो नू भी कहवे थी, जे घणा किमे कही ना अपने छोरे तै, तो इस घर तै भी काढ दूंगी। इस घर पे राज इब तै मेरा सै। अच्छा, तू चिंता ना करे माँ, तन्ने दुखी होने की जमा जरूरत नहीं है। तेरा बेटा जीवै ही बै, मैं अपने आप देख लूंगा, मन्ने उस गेले के सलूक करना अर के ना। एक बात बता, वो तेरे बाबू तन्ने बेरा ए सै जिसा है, वा उसने उड़ै लेके आगी। हाँ। मन्ने तो सिर्फ इतना ही कहा था, भाई इसका दिमाग थोड़ा सा ठीक कोन्या, इसने किमे जे किसे कै चोट मार दी तो कड़ै जावांगे आपां, किसे ने मार भी सके है। उसे बात पे लेके मेरे तै के के सुनाई उसने, नू बोल्या, तन्ने करया है सारा किमे यो, मन्ने बेरा है, इब तेरी चालण कोन्या दूं, आगे आगे देख मैं के के करूँ हूँ। अच्छा, बाबू ने भी काढ दिया उड़े तै? हाँ। नाश कर दिया इस लुगाई ने तो। तू चिंता ना कर माँ। मेरे तो समझ में आ रही सै दाऊ, इब तो मन्ने नू लागे है, जाणे इस घर में तो मेरा दाना पानी खत्म हो लिया। तू पागल हो रही है माँ, किसी बात करण लाग रही है? जब मैं तेरे तै कहण लाग रहा, तेरे तै जो एक एक बोल कहे गए हैं ना, उनका हर एक बोल का हिसाब लिया जागा। बूझे ना तू, भूंडी भूंडी बोली थी, मेरे तो बतांदे ने भी शर्म आवे। मत ना शर्म आवे, खड़ी हो जा तू, चल भीतर बैठ, और इसने मैं अपने आप देख लूंगा। ठीक सै, मैं तो एक बार जाऊँ सूं। कित जा है? बाला धोरै जाके आऊँ तो देख लिए। जा आ। भाभी, भाभी। हाँ पूजा। भाभी, माँ ने भाई आगे सिखाण लाग रही है और भाई गुस्से में जमा लाल पीला हो रहा है। अच्छा, के बात? सब ठीक तो है? भाभी, के ठीक हो था? ये भाई गुस्से में लाल पीला हो रहा है। भाई नू बोल्या, मैं देखूंगा, और नू और नू, के बेरा के के बात सिखाण लाग रही माँ। कोई बात ना, आ जाण दे, देख लेंगे। तू क्यों चिंता कर रही है? तू तो शांत रह कम तै कम। भाभी, मन्ने मेरी चिंता कोनी, मन्ने तेरी चिंता है। मेरी चिंता ना करे पूजा, नू बता पहला, बाबू कड़े है? बाबू तो बाहर है। बाबू बाहर है ना? हाँ। कोई बात ना, उनने भी आ जाण दे, देख लांगे, ठीक है? तू टेंशन मत ना लेवे क्यां भी चीज की। ना भाभी, तेरे बरगी भाभी होए पाछे मन्ने क्यां की टेंशन है, नू बताओ तम। ना पूजा, मैं देख लूंगी, ठीक है? और पूजा, तन्ने एक बात और बताऊं? हाँ भाभी, बता। डरा माणस वो करे जो गलत हो। हमने के गलत करया है? एक बाबू ने तो काढ के ल्याए हैं, हैं? और वो भी पागल कोनी बाबू, ठीक है? हम किते गलत नहीं है, तो डरना नहीं है हमने। हाँ भाभी, ठीक कहवे तू। आपां ने के गलत करया? गलत तो माँ और ने कर राख्या था बाबू गेले। भाभी, इस बात का आपां ने तो बेरा है अक आपां ने कुछ गलत कोनी करया। बाकी भाई ने तो कोनी बेरा, जो माँ कह दे है ना, उसे बात पर भरोसा करे भाई। और आपां जो कह दे ना, वो सब गलत, और माँ जो कह दे, वो सब सही। माँ की बात पर आँख बंद कर भरोसा करे है। कोई बात ना, जायज बात ने तो सुनेगा, आज तो आँख खोलेगा, देख लेंगे बाकी आगे जो भी होगा। बाकी भाभी, मैं नू कहूँ थी, तू संभल कर रहिए, भाई घणा गुस्सा में हो रहा है। ठीक सै पूजा। ठीक है भाभी। सुना है? हाँ, के बात हो रही है? उरे आ तू। हाँ। कितनी बड़ी दादी हो रही है? के बात होगी? तेरी हिम्मत हो क्यूकर गई मेरी माँ तै उल्टा सुल्टा बोलण की? किस चीज की हिम्मत होगी? पहला बात बता, बात के हो रही है? क्यों छोह में लाल पीला हो रहा है? बात भी मेरे तै पूछे है, हैं? और किस तै बूझूं? के कही तन्ने मेरी माँ तै? के कही है? तन्ने कोन्या बेरा? मन्ने तो ना बेरा, पहला बात बता, एक बाबू की तो बात चाल रही थी। तू जबान मत लड़ावे बीबी। जबान ना लड़ाती, बात जायज की कहूँ हूँ। सिर्फ बाबू ने लेके आई थी, उस बात पे तेरी माँ चिल्लाई थी मेरे पे। जायज और नाजायज तू बतावेगी के? हैं? अक इस घर की सब तै बड्डी चौधरण तू हो रही है। जब बचपन तै लेके ईब ती तम अपने बाबू के नहीं होए, तो और की के होगे तम? तू जुबान मत खोले मेरे आगे, मैं तेरे खून ने पी जाऊंगा। काल गया ओड़ै ए सिखाओगे हमने, तन्ने कर दिए क्या वोट जोड़, हैं? हमने बेरा है क्यूकर रहना इस घर में, क्यूकर ना, अर कौन क्यूकर राखना है। आई ध्यान में? जिस घर में जायज और नाजायज बात का अंतर नहीं होगा ना, उस घर में मैं नहीं डट सकती। बचपन तै लेके ईब ती थारी माँ ने थारे ती गलत ही सिखाया है, थारा बाबू थमने पागल बनाया है, ठीक है? जिस घर में औलाद अपने बाप की नहीं है और लुगाई अपने आदमी की नहीं है, उस घर में मैं नहीं रह सकती कती भी। मैं या चाली इब, ठीक है? तम रहो और तेरी माँ रहोगी थारी गैल। तू घणी मत बोले ना तेरी। तेरा मेरे पे बस चाल सके है, तू अपनी माँ तै कुछ नहीं कह सकता अपने बाबू के नाम का, ठीक है? तू अपनी माँ की सुन, तू अपनी माँ का चमचा रहोगा, मैं या चाली, ठीक? तू मैं अपनी माँ धोरै। चल घर जा। मन्ने भी तेरे जिसी बनने की जरूरत ना है। आई चाल के, ए सिखाओगी। बढ़िया मन्ने इस घर में। देख बेबे, देख किसा सुत्या हाड़ै। आगे नै हो ले नै। देखो कर घोड़े बेच के सुत्या है। देख ले बेबे। के एक दिन सोवेगा, सोण दे बेचारे नै। के बात, घणी नींद आवै सै के तन्नै? ना। तो अपने पुराने दिन भूल गया? हैं? इसी बात क्यां तै करो तम? मैं के कहूँ तम? मैं तो किमे कहंदा ए कोनी। ओहो, बड़े आजकल तो देख, गमछा गुमछा और ये धोएड़े लत्ते, पर घणे दिन के कोन्या ये, थोड़े टाइम के सै, फिर तो वही जगह है तेरी। ओड़े सोणा है तन्नै, ओड़े रहणा सै, ओड़े सिड़ना है तन्नै। के बोलण लाग रहे तम? ठीक बोलण लाग रहे सां, जिस बहू के दम पे तू कूदे था ना, वा थोड़ी देर की मेहमान सै उरे। आई समझ में? यो तो खुश हो रहा था अपनी जान में, कह ले, मेरे भी अच्छे दिन आगे। अर लेटे लेटे सपने देखा था के? हैं? के हो गया? सपने। बहू का क्या हो गया? बताऊं तन्नै क्या हो गया? बहू का क्या हो गया? बता दो मन्नै। वही हो गया जो उसका गेल होना था। तै तो घणा ही कूद्या था उसका दम पे, और मैं नाटी थी ना, सब तेरी वजह तै होण लाग रहा है। आज जो उस बहू की हालत है ना, तेरी वजह तै। मन्नै न्यू बता दो, बहू का क्या हो गया सिर्फ? न्यू बता होगा तेरा और उसका भी। वा तो हर तो जांदी रहेगी और हालत तेरी खराब होगी। हाँ, जागी वा इबे। हाँ। पर्चे बना दिया उसका, पर्चा। उस गांव में तो दाना पानी खत्म हो लिया उसका। और तू बथेरे दिन ले ली। जोर लगा लिए, हम चाहवांगे ना वो होगा, तू चाहोगा ना वो कोन्या हो। सुत्या आराम तै। बेरा ना के समझे अपने आप नै। इब किमी बस की बात कोनी कर। हो ले। करी जागा। इसके बस का क्या होना था? ये उसे के दम पे कूदन लाग रहा था। वाही अपने बस में है। अरे मन्नै कही थी दाऊ, संजय अपने बस में है ना, उतना सारा किमे अपना हाथ में है, यो किमे नहीं कर सकता। अर उसकी काल की आड़ी की तो के औकात सै। ठीक है बेबे, यो काम तन्नै बढ़िया करया। मन्नै तो मन्नै कहा ना, वो ही तन्नै करया। ठीक सै। चलो ले, रांद कटेगी, वा चली जाओगी। अरे इसनै उड़ै पटक देंगे, हो जाएगा काम। इस खाट पर फिर मैं ही सो जाऊँ। हाँ, तू सो जा इब। हाँ, तावळ कर। ठीक। देख तू किसा तावळा तावळा, न्यू तो कोनी बेबे, तू बैठ जा। बेबे, तू भी बैठ जा, तन्नै के नाटै कोई। जा ना, मैं तो किते ना बैठदी। देखिए, आड़ै देख, मैं कितनी बढ़िया जाके आऊँ सूं सावित्री धोरै। ठीक है? हाँ, किते जा चाहे, बस जो होना था हाँ, जो काम करना था वो दिया कर, अपन के मतलब है किसे तै। हे भगवान, सबका भला कर। ना बेटी ना, मन्नै छोड़ के ना जावे। जो तू चली गई तो सोच के देख, इस बाप का क्या हाल होगा। तू चाहवे कि उस काल कोठड़ी में फिर चला जाऊं मैं? लाडो, तन्नै उनकी बात सुन ली, और जो मेरे बेटे ने करे वो भी देख लिया, फिर तन्नै इस बाप के आंसू नहीं दिखे। कम से कम मेरे आंसू तो देख, मेरे बारे में सोच। निक्कू, तेरे बिना मेरा कोई नहीं है। लाडो, कुछ तो बोल, देख, मेरे कानी देख। बाबू, मैं नहीं रह सकती इब इस घर में। इस घर में सब अंधे हैं और आंधा तै राह दिखाना बावला का काम है। हाँ बेटी, ठीक है। और तू कह भी सके ये बात, क्यों? तेरे तो घर है, चली जागी तू। और मैं कित जाऊंगा? एक काम कर, कर सके तो जांदी जांदी एक सल्फास की गोली मन्नै भी दे जा, ताकि ये दिन दोबारा ना देख सकूं। बाबू, मैं यो काम नहीं कर सकती कती भी। तो बेटी, मेरे बारे में बिल्कुल कोन सोचे। ठीक है, सारे एक जिसे हो गए, मन्नै बेरा पट गया अक मेरा कोई भी कोनी। मैं भूल गया था इस बात नै, अक मेरा है कोई। ना बाबू, इसी कोई बात नहीं है, मैं रुकूंगी आपके कहे तै इस घर में, लेकिन मेरी एक शर्त होगी इस घर में रुके तै। बोल मेरी लाडो, तेरी के शर्त है? तेरी सारी शर्त मानूंगा, फेर इस घर तै जाण का नाम ना लिए। ठीक है बाबू, इस घर में मैं जब रुकूंगी जब आप अपनी आंख्यां में एक भी आंसू नहीं लेकर आओगे। इस घर में मेरी रहण की या ही शर्त है बस। बेटी, आंख्यां में आंसू नहीं ल्याऊंगा, फेर ये आंख्यां के आंसू तू ए पूंछ सके मेरे, और कोई नहीं है। तन्ने देख लिया होगा, इस घर में चारों तरफ मेरे दुश्मन है, मेरा अपना कोई नहीं है, सिर्फ एक तू है जिसने तेरे बाबू के बारे में सोचा है। और तो और मेरा खून मेरा दुश्मन बना रखा है। उसने बेरा कोनी अक मेरे बाप गेल्यां के बीत रही है। अर एक बात बताऊं बेटी? हाँ बाबू। मानू हूँ कि झूठ को कुछ दिन खातर सजाया जा सके है, संवारा जा सके है, मगर हमेशा खातर कोनी। सच्चाई कदे न कदे बेटी ऊपर आवेगी, अर जिस दिन सच्चाई ऊपर आवेगी ना, वो दिन मेरी लाडो तेरी जीत होगी, इनकी हार होगी। किसे ने कह भी रखा है कि हंस, जोर जोर तै हंस, फेर सब तै अच्छी हंसी वा होवे जो बाद में हंसी जावे। अर लाडो, वा हंसी तू हंसेगी, मैं कहूँ या। अर बेटी, इस घर ने आबाद कर दे, बर्बाद ना करे। बर्बाद तो हो रहा यो घर, मैंने देख रखा है। मैं तो न्यू ल्याया था इसने अक मेरे बेटे का घर खुला रह जाएगा, मेरे बेटे ने माँ मिल जाएगी। पर मन्ने नहीं बेरा था अक माँ के रूप में एक नागिन ल्याके छोड़ दी, जो मन्ने भी डस लेगी और मेरे बेटे ने भी। ना बाबू, मैं आपकी सारी बात समझू हूँ। मैंने आप तै शर्त बता दी है और ईब इस घर का उद्धार मैं ही करूँगी। ठीक है बेटी, दुर्गा बन के न अपनी शक्ति दिखानी पड़ेगी। न्यू काम कोन चाले। मन्ने सारी जिंदगी खो दी रो रो के, इनका कोई फर्क नहीं पड़ेगा। इनका सामना करना पड़ेगा बेटी। मैं कमजोर हूँ, मजबूर हूँ, मगर तू कमजोर नहीं है, तू मजबूर नहीं है बेटी। तेरे सब किमे है, घर है, बार है, परिवार है। जा लाडो, जा बेटी। इब आपके रोण के दिन गए बाबू, इब इनके रोण के दिन आए हैं और आपके बेटे की आंख तो मैं ही खोलूंगी। ठीक है। इब आप चिंता मत करो। ठीक है बेटी, जा। के कहा था, अक तेरे खातर काल कोठड़ी है तैयार। ना, ना, काल कोठड़ी मेरे खातर तैयार कोनी। काल कोठड़ी तो थारे खातर तैयार है, बस थोड़ी देर लागेगी। भगवान के घरां देर है, अंधेर कोनी। हेलो, नमस्ते फूफा जी। नमस्ते बेटी निक्कू। हाँ फूफा जी। आए, क्यूकर फोन करया बेटी आज तने? बहुत दिन में फोन करया। हाँ फूफा जी, आप ठीक हो? हाँ, ठीक ठाक। तू भी ठीक से ना बेबे? मैं भी ठीक हूँ फूफा जी। अच्छा, और बता बेबे। फूफा जी, फोन तो मैंने न्यू करा है अक आपने जो काम कही थी, वो काम तो मैंने कर दिया। अच्छा, बहुत बढ़िया हो गया। हाँ, पर फूफा जी, ईब मेरी हद पार हो ली। ईब मेरी बर्दाश्त के बाहर बात जा ली है कती भी। के बात हुई है? फूफा जी, ईब इस घर में मेरे पे उठण लागे हाथ, और मेरे बर्दाश्त में नहीं है या चीज कती भी। किसने ठाया हाथ? संजय ने ठाया फूफा जी। अच्छा बेबे, वो है ना अपनी माँ के कहे में है। फूफा जी। उसने न्यू ठा दिया हाथ, अर तू चिंता ना करे, उठ लिया हाथ ही, मैं आऊंगा। ठीक है फूफा जी। हाँ, आगे काम मेरा है इब। ठीक है फूफा जी, आज तो बर्दाश्त होगी, आज तो मैं बस बाबू की मारी रुक गई हूँ, दोबारा बर्दाश्त नहीं होगी या चीज कती भी मेरे। ना, ठीक सही, मैं आऊंगा, आज आऊंगा। ठीक है फूफा जी। हाँ। ठीक है। ठीक है बेबे। संजय। हाँ देवर। के बात से? कितना का बड्डा शहंशाह हो रहा भाई तू? के बात होगी? बात है वा बताओगे पहला? तने शर्म आवे है, न्यू करा था रिश्ता मन्ने यो। तो रिश्ता करवाया तो के गलती होगी, के नुकसान कर दिया? तो बोल तो। रोज पीटोगे। या बढ़िया बात है। अच्छा, तो इस बात का जवाब मैं दूंगी, संजय कोन्या। तो क्यों देगी? के बात है? चुपचाप। चुपचाप। गूंगे के मुंह में भी जबान आगी के? नू बता, म्हारे घर की बहू, हम जो मर्जी कहवां उसने, जो मर्जी करां उसके गेली, तम कौन है? यो के बिराणा है? बिराणा ही सै। भाई सै मेरा, अर इसका भी हक बणै है। अरे इसने तो तू बिराणा मान रखा था, हम तो लागे के। ठीक है भाई। भाई, या गाम बसा सै। हाँ। और ब्याह करवा दे के जुल्म कर दिया, दुनिया करवाओ किसी न किसी अपनी जबान नै लगाम दे ले, चुप हो जा। बतेरे दिन चुप रह लिया मैं। उंगली नीचे करके। बाबू, न्यू क्यूकर बोलण लाग? अरे तू अपनी बाहण का टूक तोड़ै तो अपने घरां क्यों ना चले जाता रे? असली सुगनी तो है। अरे अपनी बाहण का भी नाश करवा रहा है, अपने घरां चाल जा ने। अरे बाहण का टूक खांती है, तन्नै शर्म नहीं आती? देवर, देवर सै ना, अपनी औकात में रह के बात कर ले। मेरा भाई सै, तेरी हिम्मत क्यूकर न्यू बोलण की? तो क्यों? किस किस नै औकात सिखाओगी? औकात का तन्नै बेरा है, तेरी औकात के है? हाँ, बेरा सै मन्नै तो, अर तै भी घणा ना बोले। तो बेरा होंदा ना, इतनी बोले कोनी है। आज मन्नै बेरा लाग्या है अक तू पिटे बिना मानने कोनी। अर तो एक इसको और दे दे लाग्या लुग्या, इसमें ना बात जाएगी। हाँ, के चाहवै तू? बसण देगा कि नहीं मेरे घर नै? तो मन्नै तो किमे ना। हाँ? बोले भी है। बाबू। तो हाँ, इसके भी ले एक नंबर वाली नहीं ना सारे ने। तेरी भी आँख कोनी खुल रही, तन्नै न्यू कोनी बेरा अक तेरा बाप काल कोठड़ी में गेर रख्या है। ये तो भला हो इस बहू का जो मन्नै काढ ल्याई। बाबू, तू तो न्यू ना बोल्या करता, आज क्या हो गया तेरे? अरे मैं बोलूं क्यों? यो चुप था जाए तो सिर पर चढ़ रहे थे। हमने क्या करा? पागल था हम तो। मैं पागल कोनी था, पागल बणा रख्या था इन बाहण भाइयां नै। हाँ। अर पागल बण्या था मैं तेरे खातर, अक मेरे बेटे की परवरिश हो जाएगी। मन्नै के बेरा था अक मेरा न्यू नाश करेंगे। अर तो के कह था, हैं? अक मेरी भाण नै सिर्फ दो रोटी चाहिए है अर तेरे छोरे नै लाड लड़ाए पालेगी। तो हमने तो मैं ही पागल बणा दिया अर छोरा ही पागल बणा दिया। जो कुछ इनने कह्या वो बोल्या। बता, इसते सिवाय किमे सोचा तो ना लगे? ना बाबू। क्यों? मेरी आंख्यां पै तो इन्ने भूल की पट्टी बांध रखी थी। अरे इन्ने तो भूल की पट्टी बांध रखी थी, फिर तू किस सूत्या था? तू अपने दिमाग ते भी सोच सके था। और तो और, इस बहू कै ऊपर भी तन्नै हाथ ठाया। एक बार नहीं सोची अक हाथ ठाण तै पहले मैं करण के लाग रहा हूँ? बाबू, मेरी माँ ने कही थी मेरे ते, मैंने तो मेरी माँ की सिखाई, माँ का हाथ ठा दिया। तो माँ है, डायन ना बने, अपने बेटा घर खाण लागी। अरे एक बात बताऊं, इसते पहले मैं किमे कर दूं, चली जाओ। बाबू, खोई जा। इब ना बे, मन्ने कुछ सवाल है, जवाब लेने हैं। माँ, एक बात बता, क्यों करया तन्ने यो ऐसा? अरे बेटा, जै मैं तेरा सगा बेटा होंदा, फिर भी तू मन्ने न्यू सिखाती। तो नरेंद्र तो ये बात कोनी सिखाई, हैं? बेटा, माफ कर दे, तेरी गुनाहगार सूं मैं। हाँ, माणस ने पहले मार दो और फिर माफी मांग लो। अरे, मेरा इसमें कोई खोट कोन्या, मैं तो सिर्फ अपने भाई की बातां में आ गई। खोट म्हारा सै, जो तन्ने अपनी सगी माँ ते भी बढ़ के मान्या। बेटा, जो कुछ भी होया, अरे मामा, कुछ ना होया, तू चुप हो जा। मैं तो बेबे तेरा ही भला चाहूं था, मन्ने क्यों फंसावै है? ओ मामा, तेरे में अर सुगनी में के फर्क रह गया रे? उसने महाभारत कराई थी, तन्ने म्हारे कुणबे में महाभारत करा दी। हैं? तो नौकरी भी चले जा, भलाई भी रह गई इतनी। सुरेंद्र, सारां नै देवै संस्कार। हाँ। रिश्तेदार, ये हाथ जोड़ूं, मेरी बेबे ने घर तै ना काढ, मैं चले जाऊंगा घर तै। बहुत दिन हो गए। हाथ जोड़ूं आपका। बाबू, इनने जो गलती करी है ना, उसकी जो तू सजा देना चाहे, इनने दे दे। कोई कोना रोका आज। मेरी बेबे कित जाओगे जी? अरे मामा। मेरी बेबे ना काढे घर तै जी, मैं चले जाऊंगा जी। मामा। तेरी बेबे ने घर तै नहीं काढूं। और तेरी बेबे ने, हैं, मेरा के हाल करया था उस टाइम, कड़ै गया था तू? तू के चाहवै है अक मेरा हाथ मरेगा? मन्ने माफ कर दो जी। तेरा खून मेरे सर होगा। इससे पहले मैं तेरा धक्के मार के घर तै चले जा। इतने धरती के ऊपर, इतने नीचे। और तू खड़ी खड़ी के सोचे है? धक्के ही बाहर देखे के? माँ कुहाण के लायक कोना, भेज दे इसने। एक बात बताऊं? बाबू। इब माफी मांगण तै के हुआ है? तन्ने जद कोन देखी, मेरा बाबू उड़ै तड़प्या करदा, अर मैं रोटियां ने पूछ्या करदी ना बाबू, देख क्यूकर करया करदी माँ। अरे बस इसने 1 मिनट लागा है, अक हाथ जोड़ूं, माफ कर दे। तो गलती इंसान ते होया करे, मेरे ते भी होगी, तो अपनी गलती की माफी तो मांगण लाग रही। गलती हुआ कौन सी जो माफ हो जा, और इससे पहले मैं तेरे ऊपर हाथ ठाऊं, तेरा मारूं, लिकड़ जा उड़ै तै। लिकड़ जा। मामा, हमने कोन बेरा किते जा। मेरे घर तै बाहर लिकड़ जा। बेटा संजय, तो समझाओ ना। कोना बेटा संजय तेरा मर गया। ये तो पहले सोचनी चाहिए थी तन्ने। ये बहुत सै तेरा कोई, देख, पूरा यो घर तेरा है, इसमें तेरा कोई माती नहीं है। क्यों? तन्ने काम ऐसा करया है, और मेरा हाथ तू मरण तै पहले हट जा, चली जा। चल दे, बस। बाबू, गलती होगी मेरे ते भी। अक मैं इन्ने इसा बहका रख्या था, समझ नहीं पाया के अच्छा सै अर के माड़ा। बेटा, कोई बात कोनी, न्यू कहा करै, सवेरे का भूल्याड़ा जो सांझ नै घर आ जा ना, उसने भूल्या नहीं कहा करते। अरे भाई, हाँ बेबे। तेरी गलती कोनी, वो दो दो जणे तन्ने सिखाणे थे, तो एकला के कर लेवै बाबू? ठीक है। हाँ बेबे। भाई सुरेंद्र, मैं तो तेरा भी स्यान मानू हूँ अक जो हीरे वर्गी बहू मेरे घर ल्या के ना, अर मेरा घर बसा दिया। ठीक सै भाई, म्हारा भी फर्ज था भाई यो। तो तेरे वर्गा हो। चलो भीतर चाह चू बनवाऊंगा। चलो बेटा, चाह बना। आजा भाई। चलो। मन्ने बेरा कोनी था? मन्ने हर एक चीज का बेरा था प्रदीप, पर मैं इंतजार में था भाई। असली मौके की, जो कि तुमने दे दिया रे। गलतफहमी हुई है तेरा, कई बारी आंख्यां देखी भी साची कोनी होंदी भाई। इसा कुछ भी ना जी साहब सोच रहे हो। पर हाँ। साइड आ तू एक बार, तू न्यू ना। हाँ। पर इसा कुछ भी ना है। अच्छा। जिसा आप सोचण लाग रहे हो। इतनी सीधी तू बन रही, पर इतनी सै तै कोन्या। अरे काले मुंह की नागण, एक बार बता देती कि न्यू अर न्यू बात सै। आज तक मन्ने कदे रोकी टोकी? के बात स्याणा, किमे सुन्ने होए बैठे रहोगे के? हाँ? बस होक्का पी लिया अर खेतां में जा लिए, बाहर तासां आळां धोरै बैठ आए। छोरां का ब्याह ध्याह करणा सै कोनी अब किमे? ओ तेरा भला हो जाए तेरा, मैं बाट देखूं हूँ अक प्रदीप की पढ़ाई पूरी हो जाए, फिर दोनों बालकां ने कट्ठे ही गेड़ियां में दूंगा। अच्छा। मन्ने भी चिंता है, तू के सोचे, तन्ने एकली ने चिंता है इस बात की? ना, मन्ने बेरा सै, चिंता तमने भी है। वैसे भी तो। पर मैं तो नू कहूँ थी ना, भाई देख, इब उम्र हो रही है छोरे की, इब मन्ने के बेरा तम छोटिए का भी गेड़ा सेती करना चाहो सो। एक बात बताऊँ, एक खर्चे में दो तो खर्चे लिकड़ जाएंगे, और एक वाण में दो वाणे हो जाएंगे, और सुथरा काम हो जाएगा। या बात तो ठीक है। हाँ, तो फिर दो दो बार आड़े छड़ में तरवाना पड़ेगा फिर। और मैं तो नू कहूँ थी, कोई ऐसा ही परिवार देख लियो ने, जिसमें दोनों बहना हो, नू दुराणी जिठाणी की वा बात कोनी रहेगी, और ना घर में लड़ाई होगी। घणी आगे की ना सोच्या कर, वो तो ऊपरले के हाथ में है, ऊपरला सोचेगा। अपन दुनिया सोचना, बाल गेड़ियां में देने हैं, और वो प्रदीप की पढ़ाई पूरी हो जाए है, वो आ जाए है, फिर देखांगे। और दूसरी बात, संजय ने भी सहारा हो जाएगा, पूरा आ जाएगा प्रदीप, किमे न किमे खेत में काम में हाथ बटुआ होगा उसका। वा तो ले सही। है ना? और जब भगवान ने चाही तो के बेरा नौकरी लाग जाए, एक की तनख्वाह होगी और एक अपने खेत में कमावेगा। मेरा तो स्वर्ग में साझा हो जाएगा। अच्छा, थारा थारा होगा, मेरा किमे नहीं? मैं भी तो माँ सूं, मन्ने भी तो सुख हो जाएगा। थारे तै घणा सुख होगा मेरा, बहू आ जाएगी घर ने, अपना आप काम संभालेगी, मैं निफराम। हम्बे निफराम, तेरी तो चुटली पाटे ही देख लिए सै तू। क्यों, मैं तो बैठक में बैठ जाऊंगा, तन्ने आड़े रहना है। चुटली उनकी पाट्या करे है, जो बहुआं गेली हमेशा खसिया रखे। मन्ने क्या था खसिया करना उनका गेली, अपना काम उनका घर, वे काम किमे करेंगी तो ठीक, ना करेंगी तो ठीक। अच्छा। मैं कोनी बड़बड़ करूं। उनका गैल खसिया को ला और मेरे गैल खसिया ला ले है। थारे गेली तो सात जन्म का साथ सै ने। सात जन्म का? और तो। बावली हो रही है, मैं तो यो जन्म जन्म मुश्किल हो रहा है पूरा करना। ओहो, नू कोन्या ना, ये तो देख ले, जन्म में मुश्किल तै तो अपना काबू में करया है, अर इब अगला जन्म में किसे और ने दे दूं, हैं? ओ तेरा जुल्म हो जाए तेरा, मन्ने बेरा है कोनी, काबू कर रख्या हूं तन्ने मैं, हैं? अरे 6 फुट का माणस, 98 ओड़ लुगाई ने काबू में कर लिया। 98 की छोड़, चाहे 54 मान लुगाई हो, पर माणस ने तो काबू कर ही लिया है। एक बात बताऊं, कै साल होए तन्ने आई ने मेरे, आज काम की बात याद आई सै तेरे भी। अक चवन्नी ओड़ लुगाई हो, माणस ने काबू कर ले है। ये बात घणी बताने की जरूरत कोनी, मन्ने बेरा है। क्यां तै सोचण लाग रहे हो घणी? मजाक करूं थी। अच्छा, मैं सोचूं भी नहीं और तू मजाक भी कर ज्या। घणी बातां पूड़े तारण रहने दे। बहू आवेंगी दो आड़े डाला सी और दोनों तेरी गंडस्या बना देंगी। क्यां तै बना देगी? तुम घुमा फिरा के बात उड़ै ही ले आओ हो। तो मेरी तो उड़े जोर चल रहा है। हाँ। और तो मेरा किमे जोर चल रहा है। अच्छा, तम नू सोच रहे हो। अरे मन्ने तो इस तक कदे आंगली ताई भिड़ाई कोन्या, बहू आवेगी, इसकी चुंडली पाड़ेगी, हैं? मैं तो सिखा और दूंगा बहुआं ने। अक बेटा खैंच के ल्यो, सारी उम्र इसने बड़ी ऐश करी सै। कोई ना, थारी खाटड़ी तो बैठक में ही रहनी सै, बहुआं धोरै रहूंगी तो मैं ही। एक बात मन्ने बेरा है, कुकर राखणी सै। एक बात बताऊं, फूल के परोठा सी हो रही है, आंधे हवा काट देंगी तेरी। क्यों ना हो, लोगां के तो नू भी जला सै, नू के देख ले, ब्याही आई थी ना, जब लकड़ी में सांस हो तो इसमें हो, अर इब देख ले किसी हो री सै गुब्बारे वर्गी। तो इब तो ठाली बैठी खा है, खेत का यो छोड़ना छोरा कर ले है काम, और थोड़ा बहुत मैं करवा दूंगा लाला कि के है, आड़े चार दीवारी के भीतर भीतर रहना। एक बात बताइयो मन्ने। हाँ, एक छोरा तो इब गाभरू होया सै, अर पहला कौन करवाया करता? तो पहले मैं जाया करती सारा काम करके थारा। हाँ, पहले मैं फंस रहा था, कदे तन्ने आड़े फली फोड़ी ने सवेरे काढ्या करती, मन्ने सांझ ने घरां बड़न दिया करती। बस ठीक सै, तमने तो घुमा फिरा के बात उड़ै ही लेके आनी है, मेरी बात तो ऊपर आनी कोन्या देनी। इब होक्का ही घूंट मारण देगी कि नहीं? भर के बैठ तो गया था, बैठते चमोले झाड़न लागी। तो मैं कद मना करूँ हूँ, पी लो होक्का, इस बिना के तमने चैन पड़े है? मैं बताऊँ, होक्का साझा जी बण्या करे है। जो गलत चा भी हो, गरम गरम सी, उसका जिक्र आया कोनी ना, बातां ए लफोसे फोड़न लाग गई। थारे कहे बिना मैंने चा चढ़ा राखी थी, गैस कम करके आ रही थी। गैस पे? हाँ। रै यो लकड़ियां मरेड़ा पड़्या, के काम आवा, क्यों गैस फूक्या करे? गैस की चा प्या प्या के ना सारां ने मारेगी के? एक आधा दिन बनाऊं, मेरे सिर में दर्द हो रहा था, कोन्या चूल्हे धोरे जाया गया मेरे दे, भी नाला दिन यो सिलेंडर खाली पावे है, न्यू कह एक आधी बार बनाऊं हूँ। डट जा इब के, बहुआं आवेगी जिब बेरा लगेगा, तमने महीने वाले दिन खाली होगा, 15वें दिन खाली होगा। मन्ने कोनी बेरा लागे, इतने मेरे छोरे कमाऊ हो जाएंगे, आप भरवाओगे, आप काम करें, मन्ने कोई मतलब कोनी। ले, हर हर बात में मेरे छोरे, मेरे कोन्या छोरे? मानू हूँ छोरे तेरे हैं, फिर ब्याह पाछे अर बहू आए पाछे छोरे बिराणे हो जाया करें, नी बेरा हो तो। अच्छा, न्यू कुकर बिराणे हो जाएंगे? अपने बालकां ने इसी परवरिश कोन्या दे राखी, जो औरां की ढाल बहुआं के कहण में चालां। ओ तेरा जुल्म हो जे तेरा। अच्छा, म्हारे ती इसी परवरिश दे राखी थी, अक तेरा कहण में चाल्यां, हैं? यही कहना चाहवे के? देख, धणी बीर का ने हर दुख सुख में, कोई भी काम में सांझा होया करे है। Her new upon मिला के रह के चाले सां। इब न्यू तो उनका देख ले, के है उनका सरस्वती और के रोज की कांस करे है। अच्छा, सांझा होया करे के? हाँ। फिर तो स्याणी एक काम कर दे ने, यो होक्का भर के सुलगवा दे ने। हाँ, हाँ, हाँ। इब तू है कदी सांझा हो है। बस रहण दियो, चा लेके आऊं सूं मैं। इसके पी ले। या और सीख गई ना, फिर न्यू कह के देख। के, मेरे तो बढ़िया है, सारा हो जाएगा, एक लगा होगा, सलगाई कौन तोड़ा। हो जाएगा सारा। ले आऊं सूं चा। चाल पड़ी उठ के ना, कोई बात नहीं, जा भीतर, तो घणे दिन कोनी ना, बहू आ जाएंगी ना, जब आड़े बैसणा मेरे धोरै। सारा ईंधन आला हो गया भाई। ओ रविंद्र, उरे ना। हाँ भाई संजय। कित भाज रहा है? अरे परले पाने में जाके आया था, और बता, क्या हाल? आड़ा आ जा, इस पे खड़ा हो जा। अरे थारा सुखता है कोनी कदे, थोड़े दो बूंद गेर तो थारा बाड़ा में तो बेरा नी के हो जाए। फिर राम बरसेगा तो बाड़े में तो अड़ंगा जामेगा। तो पाड़ लेके नरे माखी मच्छर हो जाएंगे। छुट्टी वाले दिन करेंगे भाई, इसमें भी सही ढाला। मैं न्यू कहूँ था, परले पाने में के करण जा है? अरे ताऊ सूरज की आसंग कोनी, उस तै मिल के आऊँ था, न्यू कह सांझ तड़का मुश्किल तै काटेगा। अच्छा रे, फिर तेरे जाण तै वो मिल्खा सिंह हो जाएगा? अरे उसके जितने सांस हैं, वो तो आवेंगे। अरे बालक उनसे गोदियां में खेलेड़ा हूँ, ठीक से मिल आऊँगा, आखिरी दर्शन कर आऊँ। ना भाई, या बात तने घणी स्याणी कही। न्यू कहा करें, अंतिम टाइम पे तो दर्शन कर लेना, न्यू मान ले साक्षात भगवान के दर्शन कर लिए। अरे बडेरा शरीर हो रहा है, वो बड्डा आदमी हो रहा है, आशीर्वाद देगा। वो तो सही कहे भाई। सुने। हाँ। जब सांस थोड़ा अटक अटक आन लग जा ना, गंगा जल में एक तुलसी का पत्ता गेर के चम्मच गेल वो गेर दिए भाई, परमात्मा उसकी आत्मा ने शांति देगा। अरे भाई, मैं तो भगवान तै या दुआ करूँ, ठीक हो जा, 2-4 साल और काट जा वो। भाई, एक बात बता, हम तो अपने मन में या आस ला ले हैं, उम्मीद जगा ले हैं, अगर 2-4 साल, 5 साल, 10 साल काट दे, पर एक बात बता, उस मालिक ने इंसान के अंदर जितने सांस गिण के घाल दिए, मेरे भाई, उतने आओगे, ना तो एक घाट आ सकता, ना एक बाध आ सकता। इंसान की मौत बहाने के बिना नहीं होती, किमे न किमे बहाना जरूर बनेगा। अरे भाई, न्यू कहा रे, दवा तै बड़ी दुआ हो है, के बेरा लाग ए जा। रविंद्र, तेरी दुआ अभी किसी का लाग गई ना, अगले का नाश होगा। अरे तू सब तै गिरया होड़ा आदमी इस गांव में, और तू इतनी धार्मिक बात कही, मेरे हजम कोनी हुई। अच्छा, चलो मैं तो गिरुड़ा हूँ। तेरे तै मेरे न्यारा कोई दोस्त है इस लाइफ में? भाई, एक बात बता। हाँ। ये हंसी मजाक, हंसी मस्करी तेरी गेल्या ना करूंगा तो किस गेल्या करण जाऊंगा रे? एक बात बताइए, तेरे तै न्यारा कौन सा है जो मेरी अच्छी, भूंडी, माड़ी, घटी, बधी, नफा, टोटा, नुकसान सारी सुन ले है, झेल ले है। अर मैं मार्ग तै भटक जा तो मेरा मार्गदर्शन भी करे है। तू मेरी बात सुने, तू दोस्त दोस्त नहीं, तू माड़े टाइम में काम आने वाली वा दवाई है मेरी, जो हर एक मोड़ पर मेरा काम आवे है। तो एक मार्गदर्शन और करूँ तेरा, न्यू कहूँ था, कड़े काला बळद जो कमाई जा सारी उम्र, ब्याह करवा ले ना तू भी। किसी बात करण लाग रहा रविंद्र? अरे, वो मेरी ब्याह करण की उम्र थोड़ी ना हो, यही बात है यार। 5-7 साल जिंदगी के एंजॉय करेंगे, हैं, घूमेंगे फिरेंगे, देखेंगे दुनियादारी के चीज है, थोड़ी ही मैच्योरिटी आओगी, कमाण धमाण लागेंगे, 2 रुपये का रोजगार होगा, जब तो ब्याह करते अच्छे लागेंगे। अरे भाई, कमाण तो लाग रहा है, 20 किल्ले खेती कर रखी है तने, ट्रैक्टर ले रखा वो न्यारा, और कितना कमाओगा तू? भाई, इंसान की तृष्णा के कदे भरी है? यह तै तृष्णा तो वो कुआ है जो कदे नहीं भर सकती। लेकिन हाँ, जिंदगी में इतना मुकाम जरूर पाऊंगा, काल ने जो बिराणे घर की जाई म्हारे घर में आओगी, उसने किसी चीज का मोहताज ना रहना पड़े। काल ने बालक होंगे, वह किसी के मुंह के ना लखावें, थोड़ा सुथरा और जुगाड़ करेंगे भाई पहले। अरे तो भाई, वो आओगी ना, तेरे काम हाथ बटाओगी। अरे जो ब्याह नहीं कराओगा तो बालक कित तै हो जाएंगे तेरे, न्यू बता ना। भाई, डरे ना, अर चिंता ना करे, ब्याह भी करेंगे अर बालक भी होंगे अर बढ़िया गाजे बाजे तै ब्याह करेंगे। भाई, मेरी बड़ी इच्छा है तेरे ब्याह में नागिन डांस करूं। नागिन डांस? और अरे क्या था? सांझ नै बोतल ल्याके तेरा नागिन डांस आज करा दूं बावले। रहण दे, उसमें मजा ना आवे यार। एक तो भाई पूरा परिवार हो, सित्ती सित्ती यार दोस्त सारे इकट्ठे होवे, इब कै जणे इकट्ठे हो लेंगे, चार पांच, उस टाइम तो 40-50 यार दोस्त इकट्ठे होंगे। एक बात बता। हाँ। तन्ने मेरे ब्याह का तो इतना तकाजा लग गया, अर खसम तू मेरे तै 10 साल बड्डा है। भाई, मेरे कागज दब लिए, मेरे लिए तो मुनासिब ना है यार। कागज क्यां में दब लिए? लाख रुपये घाल ऊपरली गोज में अर मेरी गेल्या गाड़ी में बैठ, सांझ तै पहले बहू। अरे तो तेरा ब्याह हो जाएगा ना, तेरे कोई साली सुपटी होगी ना, कोई छोड़ी की साली, वा ले आऊंगा मैं तो। फटकण भी ना दूं, सासू अलग है मरी का तो। अच्छा, ब्याह होया कोनी, पहले रंग बदल गया तू तो। ना भाई, अपनी असनाई में तेरा ही परछावा कोनी पड़न दूं। कमाल का बंदा है भाई, ये तो भाभी घर आई कौन सा ब्याह, बस यार दोस्त बदल दे देखे, अर तै तो भाई पहले कती माटी के मिला तेरे तो कहण लाग रहा रे, मेरा तो मन 2 साल में हो, 4 साल में हो, तू लाख रुपये आज घाल, मैं सांझ तै पहले बहू ल्या दिखाऊं तन्ने। ना ना, आओगी तो अपने जाटनी आओगी, बिहारणा फिर ना ल्यांदे। भाई, न्यू कहा करें, ठीक सै जो है, काका कहन पाछे चला जाइए। हाँ। पहले भीतर चाल, हाँ। वो बणसटिया भरोटा सै, मींह में भीज गया, एक तो भीतर करवाणा है। अरे के मैं सूखी लाकड़ी है, वा तेरी ताई बरड़ान लाग रही है, तन्ने गाल देगी, मन्ने कुछ ना है। अरे वो भीज लिया ना, यो घामड़ा काढ लिया, थोड़ा फर्क हो जाएगा, अरे खोल दे उसने बाहर। क्यों खोल दे? मैं भेजा हूँ। अरे मन्ने कह दी तेरे तै, तू ना करे तो जा बेशक, मैं तेरी ताई तै, तेरे ताऊ तै कह दूंगा। अरे डट जा, रहने दे, क्यों लाना जवाब सै? बस आंदे कान पे मेरे धरेंगे, चल करवा दूंगा, कितना के काम सै। और इस बात पे गौर कर ले भाई, ताऊ कह था, बोला ब्याह खातर आए ना बरदायो। भाई, तेरे तै बता दी रविंद्र, इब मेरी आत्मा नहीं मानती ब्याह कराने की, मानेगी ना जब मैं बता दूंगा तेरे। के करे थी छत पे? किमे ना माँ, वो बांदर आ रहे थे, वो दबा के आई हूँ। अच्छा, बांदरां ने तो छोड़, नू कहूँ थी, प्रदीप आण लाग रहा सै। अच्छा माँ, भाई आवे के? हाँ, तो मैं नू कहूँ थी, उसके पसंद की साग सब्जी बनानी सै। माँ, भाई ने तो भिंडी बहुत पसंद है, और भिंडी अपने रह कोन रही। तो वो भिंडी तो सांझ के बन जाएगी, कोई बात कोन्या, फ्रिज में और सब्जी धरी है, वा देख लिए। मन्ने तो ना बस सवेरे का चा चढ़ रहा सै, कद सी छोरा होगा। सवेरा का चा चढ़ रहा है, मेरा गई बता माँ तू, मेरा गई जदे बता दे, तने बेरा पाट्या। देख, तेरे बाबू ने बताई थी मेरे ते तो, अर मेरे दिमाग में तै निकल गई तेरे ते बतानी। देख, और भी काम घणे सै, उन कामां में लाग जाऊं जब तने बेरा ही सै। माँ, बेरा है, तू भुलक्कड़ हो रही है, तेरे याद भी रह किमे। कोई बात कोन्या, फिर तने बेरा सै, तेरा बाबू इनके ब्याह का भी जिक्रा चला रहा है, फिर तेरी भाभियां आ जाएगी, मेरी जरूरत ना पड़े तने, तेरी भाभियां के लिए रहिए। सही है माँ, फिर तो भाई और का ब्याह कर देंगे, तेरा भी काम तै पैंडा छूट जाएगा। और मेरा तो के काम तै पैंडा छूटेगा, कौन सा उनने खेत में लेके जाऊंगी, घर संभाल लेंगी। माँ, फिर भी घर संभाल लेंगे ना, वो बहुत बड़ी बात हो जाए है। इधर पे इस उम्र में घर संभाला है के? हे बेटा, के इस उम्र में भी तो हाथ गोडे चलना सै। और नू कह्या करे है, जितने हाथ गोडे चलो, उतना काम करदा रहना चाहिए आदमी ने। जितना काम करेगा, उतना ही फायदे में, नहीं तो बुढ़ापे में दुख पाना पड़े। हाँ माँ, या बात तो है ही। काम करेगी तो हाथ गोडे चलते रहेंगे, नहीं खाट में बैठ जाएगी। या तो ले सही। अरे, नू बता, सब्जी के धरी सै? माँ, घिया धरी है और आलू। ये घिया तो वो खांदा भी तो कोन्या। आलू में तो फेर भी ले टमाटर से गेर के और वो फ्राई करया करे ना सूखे साके से, वो बनानी है। हाँ, वो बना दे माँ। हाँ, वो तो खा लेगा। फिर पहला बेरा आंदा ना तो मंगा ले यार बाबू पे। तन्ने भी चानचक बताई है ना। अरे, एक बादाम वाली खीर पसंद है उसने, वो खीर बना। हाँ। ले, यो आ ही गया। अरे, हम तो तेरा जिक्रा ही चला रहे थे, बात तो कौन सांभळी म्हारी यार, तू आ भी गया। मेरा जिक्रा? हाँ। इसा के करो थे? हाँ, हद होगी भाई, बेटा घर ना होगा कै दिनां में, तो नू बता, बैठ जा। बैठ जा भाई। तो खुशी नहीं होंगी, जिक्रा नहीं करांगे हम? अच्छी बात कर, विलायत में तै आया सूं मैं। बिलायत पर गए काम हो रहा था म्हारे तो, आई समझ में? अब फोन पे तो बात हो जाया करदी माँ, अच्छी बावली हो रही है तू। देख, एक तो फोन पे बात करूं, हर एक समझ मेरे सामी बैठा है, दुख सुख की बतलाऊं, मेरे बेटे ने देख ल्यूं कितना माड़ा हो रहा है। कड़े, मैं माड़ा हो रहा हूँ? और तो पहला जैसा रह रहा है, देखिए। ना माँ, ये बहुत कपड़े ढीले खरीद रखे सै, मैं माड़ा कोनी हो रहा। किसने भुका भाई, बहुत घणा माड़ा हो रहा, ठीक कहो माँ। नू बता, रोटी राटी ना मिलदी के टाइम पे? रोटी मैं तीन टाइम खाऊं सूं माँ। मन्ने तो नू लागे तू खांदा कोनी एक टाइम भी, तीन टाइम का नाम लेण लाग रहा। ए माँ, पढ़ाई का उसमें थोड़ा तमने नू लागे है, पढ़ाई की सैली हो सब रे। बेरा सै मन्ने सारी बातां का, खुद पे ध्यान तो दिया कोनी होगा ना तने। मेरा बाबू कड़े सै? बाहर ही जा रहे सै खेत कानी, के हो गया? मैं दिख्या कोनी आज मखा। ले, वो आ गए तेरे बाबू भी। बाबू राम राम। राम राम, राम राम। बैठ जाओ, क्यों खड़े हो गए? बैठी सूं मैं तो। मैं भाई खातर पानी ल्या दूं। हाँ, जा। ले बेटा, पानी भी कोनी दिया। ले, नूनो ले। आंदी ए तो करता चालण लागी, नू बोले, नू याद करां थे, यो तो जिक्रा चल रहा था। आए ने कौन सा घंटा हो गया इसने? इबे 10 मिनट भी ना हुई है। अरे, छोड़ इसकी बातां ने मेरे, कड़े अपना रामायण लेके बैठ गई। न्यू बता बेटा, तेरी पढ़ाई पढ़ूई किसी चल रही है? बाबू, जमा बढ़िया चल रही है पढ़ाई तो। अच्छा, तू न्यू बता बाबू, पढ़ाई पूरी हो जाएगी मेरी? ये पेपर पेपर हो लिए न तेरे? बेसै टाइम बाबू, रिजल्ट भी आओगा। ओ भाई, न्यू कोनी बात बने। ले और मेरे जाके भी 6-6 महीने में आवे है, छोरा नहीं दिखे तो सैनी के जी लागे है। तो दो टिंगर सै, एक उड़ै पढ़ाई करण जाए बैठ गया, एक नै खेत तै फुर्सत कोनी। तो इबे तो मैं और भी पढ़ूंगा। के बात, इब कौन सी तेरी पढ़ाई रहगी? माँ, आदमी बूढ़ा हो जाया करे, पढ़ाई का के बूढ़ा होता? हाँ, यही बात कहूँ सूं, बूढ़ा हो जाएगा, जितनी करनी थी उतनी पढ़ाई बथेरी। आगे इब अपना कोई नौकरी के फार्म भर लिए। ए माँ, नौकरी तो किमे बढ़िया ढंग से और पढ़ाई लिखाई करांगे, जितनी बड़ी पढ़ाई उतनी बड़ी पोस्ट। इब तेरा कॉलेज पूरा हो गया, इब कौन सी तेरी पढ़ाई का हो रह गया? मैं बताऊं, काला अक्षर भैंस बराबर, इसने ज्ञान थोड़ा है। बेटा, तू जितना पढ़ना चाहो उतना पढ़ तू, और कामयाब हो, बढ़िया अफसर लाग के देखा, लोगां न्यू बेरा बेटा, हाँ भाई देख, यो पवन का छोरा। अच्छा, मेरा के जिक्र चलाओ थे तम, इब इसने पढ़ाओगे? तेरा के ब्याह का जिक्र चलाऊं था? हैं, वही बात। ब्याह का ही जिक्र चला रखा था बेटा। ब्याह का? हाँ। किसका? तमने कोन्या कही थी दोनों छोरां ने गेली? मैं कोनी करवांदा ये ब्याह भी, अच्छी बावली बात करना है। थारा कोन्या कहती, छोरे की कहूँ सूं, तम तो। अच्छा, छोरे ने तो ब्याह होएगा, कहते माँ मेरा, माँ बतेरा टाइम पड़ा सा, हो जाएगा ब्याह भी। अरे वो तेरी मौसी ने गुंगली ही। माँ के दिन सोच दी, उसने आड़े लिया, यो काम अपना बस की बात करी, एक के कौन झेली पर जाती मेरा भाई। डट जाओ तम। मैं भी चली जाऊं म्हारे घर ने। हैं? मैं भी चली जाऊं। जा बे संग, छोरियां ने ब्याह दूंगा, बहू आ जाएगी, ले मैंने बहू मेरे बिना नहीं आऊंगी। क्यों? तो देख लियो। बरात लेके तो मैं जाऊंगा। माँ, तू किसी बात करे है, जिनका माँ नहीं होंदी उनके के घर कोन बसदे? हाँ, नहीं हो ना, बात सुन मेरी, नहीं हो ना तो उन लोगां नू बेरा होवे सै, कभी उनका सही कोन्या तो करता होएगी। हाँ, जिनकी माँ होवे है, नू पीर जाए, चली जाए, बैठ जाएगी ना, तो नू कहेंगे, "बेरा कोन्या, बुढ़ापा में इसने पवन ने के गुल खिलाया, जो वा चली गई आपके घरां।" माँ, ऊं खांदे पींदे जाओ तो 100 बार जा देगी। कि मेरे लेवा तू, हैं? हमारे 2 दिन ओटेंगे, तने तीसरे दिन उरे खंदा देंगे। ना रे बेटा, तेरा बिना म्हारा जी लग गया। अरे मैं बताऊं, या तो पानी मारा है, इसने अच्छा भला बेरा है, गोड़ा बसे बागोनी तो तेरी आड़े गति होगी। हाँ। चाहे जितना, हाँ। एक बात बताऊं, चाहे जितना मर्जी ताने मार लियो, चाहे प्यार तै कह लियो, चाहे हंसी मजाक में, मैं कोने जाऊं, मेरे तो भी इस घर तै अर्थी जाओगी। ना, ना, इसी सुथरी तो क्यों बोल रहा है? तो अर्थी जाओ, के मामा के जाना, उल्टी आ जाएगी, बावली पे तो बालकां ने ब्याह होंगे। ना, मैं ऊपर बैठी बैठी देखूंगी, तम मेरे याद में कितना करोगे। मामने के बेरा तू ऊपर बैठ के देख। ना, ना, मेरी बात सुन, उल्टी कोनी आण दियो, आड़ा कील गड़वा दूंगा बारणे का मैं। तो मैंने भीतर आके करना के है, मैं तो बताण लाग रही हूँ, वही देखूंगी। ना, ऊपर आड़ा को देख, अंदर पूरा छपवा देंगे। कि मैं भी छपवा लिए था। हाँ। देख, मैं तो गेल तेरे नू चिंचड़ की ढाल चिपड़ी रहूंगी। तेरा पंडा कौन छोड़ा बाबा? या बात या है। चलो बेटा, वो सारी बातां ना छोड़ो, तू आ गया ही, है ना? तो मन्नू को था अपने भाई देख, इब को नौकरी नाकरी देख ले, गला पढ़ाई भी करे, आजकल वो सिस्टम चल रहा है, पढ़ाई भी करे हैं बालक, हाँ। और नौकरी भी करे, न्यू है, और तो किमे कोनी, इस संजय ने सारा हो जाएगा, एकला लग गया सारा काम। दिक्कत तो मन्ने भी है, फिर मेरा बात की है कि मैं अगर नौकरी कानी भाज लिया ना, तो पढ़ाई कानी वो ध्यान कोन रहोगा। बेटा, ये सब कहण की बात होवे है, और मन्ने बेरा है, तेरे में दिमाग घणा ही सै, तू दोनों काम आराम तै संभाल सके है। हाँ, दिमाग में तो जमा इसके ऊपर जा रहा है, इसमें भी दिमाग घणा है सै। या बेरा के करे, रोटी पुन देनी, तने बेरा है? चाय की कटोरी भर लेगी, पिए जाएगी। दिमाग घणा ले रही है। और मेरे तीन बेरा के कहेगी ना, थोड़ी ही चाली है, ओ, लोटन बना के धोर धर ले, अपना सीली कर कर पिए जादे, चाह भर की होगी पी पी के ना। तो चाय तो पीऊँ सूं, और के मैं कलाकंद खाऊं हूँ। अरे दूध पिया करने। कोने अच्छा लगता। दोनों टाइम अपने लागड़ मांस बंदरी पी के दूध और लाल हो जा टमाटर। ठीक सै, इब नू करो तम बाबू बेटा बतला लियो दोनों, मैं इस खातर की मैं चाय पानी का इंतजाम कर दूं, भूखा आया होगा मेरा बेटा, भूख लाग रही होगी ना, ले ये मन दे दे, मैं धर दूंगी। शाम में खावांगे तो। हाँ। एक बात बताऊं भाई, हाँ बाबू। और बात तो मने बेरा कोनी। जब तमने ब्याह दूंगा ना, तो या तेरी माँ तो मने याद लागे, वो क्रेन लाइट ठाणी पड़ेगी, क्यों सुख में और फूल जाएगी। बाबू, मैं बताऊं? हाँ। मेरा ब्याह तो रहने दो, संजय का करवा दे। बेटा, मैंने सोचा था, आगे एक खर्चे में दोनों खर्चे निकल जाए। ब्याह तो करना ही है, 2 दिन बाद फिर तेरे खातिर ढमढमा जोड़ना पड़ेगा आड़े। दोनों भाइयां ने इकट्ठे ब्याह थे के मैं आराम हो जाऊंगा। एक बाबू वाली जो ड्यूटी हो ना, वो पूरी कर लेने दो मन्ने भी, मैं भी आजाद हो जाऊं। समझाइए सजना इन्हां नैण कमलियां नूं, कहंदे तैनूं देखे बिना गुजारा नहीं हुंदा। जग जाणदा ऐ जिस नाल दिल तों लग जांदियां ने, उस तों वध के कुछ वी होर प्यारा नहीं हुंदा। की समझाइए सजना इन्हां नैण कमलियां नूं, कहंदे तैनूं देखे बिना गुजारा नहीं हुंदा, गुजारा नहीं। अरे कड़ै बड़ रही है, आ जा नहीं बे। बारणा के आगे बहू खड़ी सै। मैं नहीं रख पाऊंगा अपना ख्याल। हो दिल मिलणे जरूरी हुंदे ढोलणा वे, मोहब्बत मिले या ना मिले जरूरी नहीं। हो दिल मिलणे जरूरी हुंदे ढोलणा वे, मोहब्बत मिले या ना मिले जरूरी नहीं। माँ, वो ना करे तन्ने, उन्नु छाती ते नाप्या करे। अरे कोई बात कोनी, भूल गई होगी, इसी ये भुलक्कड़ सी है। चलो बेटा भीतर में। घणा तेज लिकड़ै है, बरात भी ना लेगे मेरे ताईं। अरे डट जा, बरात में पाछे ले चलां, इतने दूसरे जहाज गेल चले जाइए। दूबर ब्याह होगा तो इसने भी तू। अरे दूसरे तो जाओगा। बेरा नी किसे बालक से। अरे रुक जा बाबू, यो नाराज नहीं होना चाहिए, यो रूस के ने देख लिए। चल बेटा, तेरे गेल वो एक काम पास भीतर पार्टी कर दे, ठीक है, आजा। आजा। देख बेटा, आज तो तेरा घर यो ही सै, किसे बात की कोई चिंता ना करिए, अर किसे चीज की जरूरत हो ना तो मेरे ते बता दिए। अर जब मेरे ते शर्म आंदी हो तो या तेरी छोटी ननद है, इस ते बता दिए। हाँ भाभी, मेरे ते बता दिए कोई भी बात हो तो। अर तू भी देख, कड़े नू सोचा भाभी आ गई इब घर ने काम करण की, मेरी छुट्टी, इसके सेती मिलके काम करवा दिया करिए। ना माँ, मैं भाभी का पूरा सहारा लाऊंगी। किसी बात करो तम? बात तो किसी करनी थी, मैं तो मजाक करूँ हूँ, कड़े तम साची में सोच जाओ। के बात, बोलदी कोन्या? ना, ना, कुछ ना। मैं सोची, मखा माँ बोलण लाग रही है, मैं एक बार बोल ले लेवे। हाय माँ, नई बहू के घणी बोल्या करे, तमने के बेरा कोनी इस बात का। ओहो। भाभी आज इब्बे आई है, अर इब आंदी ए बोलण लाग जावे। कोई बात कोन्या, मने बेरा सै, समझदार है या। इसके भी तो घर ने ये काम करदी करदी आई है। किसे बात की चिंता ना करिए ना। अर मैं उन सासुआं बरगी कोन्या जो सवेरे न्यू रुक्के लाग जाऊं गेट बजाने, भाई उठ जा, घर का काम कर ले, ठीक है? ना, ना, इसी कोई बात कोना, मैं टाइम ते उठ लूंगी। बहू टाइम ते काम भी कर लूंगी सारा। बेटी सै तू मेरी, ठीक है ना? ठीक सै माँ। चल, भीतर आराम कर ले, थकी हारी आई होगी। ले जा इसने भीतर ने। और न्यू कह देंगे, आंदे बात ला ली। हाँ। चल भाभी, आराम कर। ले भाई, बढ़िया काम हो गया यो तो। इनका किमे चाह पानी का इंतजाम करवा दूँ पहला, फिर देखूंगी और काम तो। ले भाई, ब्याह वाला काम तो सुथरी ढाल निपट गया, सारे काम बढ़िया हो गए। एक के बात का डर था कि ब्याह शादी में आजकल लड़ाई झगड़ा घणा होवा है, उस तै बच गए। पर लड़ाई झगड़े भी उन्हें के होया करे जो कोई नशे पते करदा हो। अर म्हारा घर में भगवान ने दो औलाद दी सै, दोनों नशे पत्यां तै दूर सै। अर किमे संजय के बाबू ने भी घणा समझदारी तै काम करया सारा, बढ़िया तरीका तै निपटा दिया। न्यू चिंता कर रही थी मैं तो। अर ले, बहू भी जिसे हम चाहवैं थे ना, उसे आ गई। किमे भड़क आली बात कोन्या नी भी तो। प्रदीप। हाँ माँ। कड़े चल पड़े बेटा? क्या नहीं, एक बार अड्डा कानी जाके आवां थे। अड्डे पे कौन आ रही सै, कोई मिलण आ रही सै के? क्यों बावली बात करया करे माँ? के बेरा, बात तो न्यू ही मारे सै, बोले अड्डे पे जाके आऊँ, के धरया सै अड्डे पे? यार जो सै वे फिर न्यू कहेंगे भाई तू उल्टा ही फिर भाज्या है ना बतांदा। मिल आवांगे उनने भी। ना, नू बता मने, यार दोस्त तो उड़े पा जाएंगे तने। के भाजे जा सै? आज नई नई भाभी आई सै तेरी, उस तै बतला, बात कर किमे, ना बस चालदा बण्या। अरे देवर भाभी का तो इतना गहरा रिश्ता होया करे है। माँ देख, मन्ने शर्म आवे है, मैं तो कोनी बोल्या जा। ओहो, मेरे बेटे ने शर्म भी आवे सै के? शर्म किस बात की? बड्डी भाभी तो माँ समान होया करे। होंदी होगी माँ, देखी भी एकदम थोड़ी ना बोल्या जाएगा, मेरे ते कोनी हो ये चीज। क्यां तै? वो तो नेक चेक वाला वो भी होया करे, उसका गोडे पे बैठना था, वो पीसे दिया करे है, नेक लिया करे, वो ले लिया तने? तो हम ही ले ला लियो, हो रहा नेक। ओ, सासू सूं मैं उसकी, देवर कोन्या, देवर तू सै, तेरा काम है यो। नरेंद्र ने बिठा दिया तमी, नरेंद्र भी तो छोटा ही सै। फिर नरेंद्र ने क्यों बिठा दिया जब तू रहा? हद होगी तेरे वाली भी भाई। ठीक सै, जब वो टाइम आओगा, वो करो तो हमें जरा बता दियो। अरे ओ अकल के कच्चे, टेम आओगा जिब, जिस दिन ब्याह के ल्याया करा, उसे दिन होया करा ये नेक आले काम। इब्बे करोगे माँ, जा आण दे घंटा एक बारी। ये तो इब का ही होया करा है, बाद में चल जाइए, घणा ही टाइम पड़या सै इब्बे। इब्बे जागा ये घुमा फिरा के भाई बस। इतना उल्टे जा लेंगे, अड्डा पता है। तो अड्डे पे क्यों ना नू कह दे, घर ने आ जाएंगे। माँ, यार दोस्त बाहर का ही ठीक होया करे, घरां ल्याए ठीक कोनी होया करदे। अर समझ्या करो माँ तम इन बातां ने। माँ तो आच्छी ढाल समझ रही है, तै ही कोनी समझ रह्या। भाभी सै तेरी वा, भूत कोन्या जो जांदा ही तन्नै खा जाएगी। किमे बोले बतलावे रे, भाभी नई नई सै, तो नू हो जाएगा ले, भाई हाँ, हंसी मजाक करेगा, तो उसका भी जी सा लाग जाएगा। मेरी बात सुन, घणे शर्माण की जरूरत ना सै। मन्नै बेरा है, इस ब्याह ब्याह के चक्कर में तन्नै किमे रोटी पानी भी नहीं खाया होगा, कोन्या खाई ने? तन्नै बेरा माँ, ब्याह में किसी रोटी पानी खाई जाए और एक काम बतेरे हो जाए। ठीक सै, मैं उसने तान्या ने रुक्का मार दूं हूँ, वा ल्या देगी रोटी, रोटी खा लिए, मन्ने घेर में जाके आणा। माँ, मैं आपे घाल के खा लूंगा, रहण दे। के आपे जाके खा लेगा? तेरे तै कितनी बार समझा दी, भाभी है वा, आई समझ में तेरे? तो माँ, के बात होगी? ठीक सै, मैं घाल लूंगा आपे, मैं बालक कोनी रह रहा। ओहो, बालक कोन्या रह रहा। नू बता, आज तै पहला तन्ने या बात कोन्या करी ना, जिब तै मैं रोटी घाल के नहीं दिया करदी, तू कोनी खाया करदो। तो तेरी बात अलग सै माँ, तू तो माँ सै। हाँ, माँ सूं ना तो भाभी भी माँ ही होया करे है, जे समझे तो। आई समझ? होंदी होगी माँ, देखे, मैं आप घाल लूंगा। उसने कहूँ हूँ। तानिया, ए तानिया। हाँ माँ। ए बेटा, मैं नू कहूँ थी, वो देख, ब्याह ब्याह के चक्कर में ना घेर कानी भी गेड़ा कोन लाग्या मेरा, डांगरां ने संभाल आऊँ हूँ अर थोड़ा बहुत काम है वो करके आऊँ। अर इसके रोटी घाल दिए, अर यो खावेगा कोनी, खुआ दिए इसने, शर्मावै सै यो। माँ, मैं आपे खा लूंगा आके, मैं भी जाऊँ फिर तो, तू जा। कित जागा? रोटी खाए बिना इसने किते जाण ना दिए, ठीक है ना? ठीक है माँ। अरे बता दी ना, घणा शर्मावै है यो, क्यों आज तक बाहर रहा सै, ये ब्याह के चक्कर में इसने घर ना बुलाया था हमने। ठीक है, खा लिए रोटी, हैं? के बात, मेरी जिंदगी खराब करके अर इब नीची नाड़ करके बैठे है। देख, मैं तेरे आगे ना हाथ जोड़ू हूँ, जो तन्ने पहला कर दिया सो कर दिया, पर इब है ना मेरी हंसती खेलती जिंदगी में इब आग मत लगा दिए ना, मैं किते की भी कोना रहूँगी। पर मन्ने मजबूरी में आ गई, इब की बार तो मरना ही पड़ेगा। ना ना तान्या, इस चीज़ तै बेचिंतित रह। पहले की जो बात थी, वा बीत गई। के बेरा वे काम किस हालात में होए हैं। हाँ, इतना है कि मैं तेरा जो ये जीवन है ना, इसके बीच में कोई दखलंदाजी नहीं करूँगा। तू अपनी ज़िंदगी में खुश रहिए और मैं अपनी ज़िंदगी में खुश रहूँगा। मेरी ओर तै कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा तन्ने। सोच लिए, जै इब कर दिया ना किमे, अर जै तेरे भाई ने बेरा पाट ग्या ना। पागल है के? उसने क्यों बेरा पाटेगा? कौन बतावेगा रे? जद मैं नू कहण लाग रहा हूँ, मैं थारी जिंदगी तै दूर रहूँगा, ताम अपनी जिंदगी ने हंसी खुशी बिताओ, तो उसने बताने वाला कौन है? ठीक सै, इतना ही कहना चाहूँ थी। अगर किमे करेगा तो अपने खातर करेगा। ना, मैं मेरी ज़िंदगी में खुश हूँ और ताम अपनी ज़िंदगी में खुश रहो। मैं थमने या कहना चाहूँ हूँ, मेरी गेल्यां थमने जो करना था सो कर लिया। बस इब तो ना अपना ब्याह करवा लो और अपना घर बसवा लो, वो बढ़िया रहेगा। कम तै कम खुद भी सुख तै रहोगे और मैं भी सुख तै रहूँगी। देख तानिया, तन्ने मेरे बारे में इतनी सोचने की ज़रूरत नहीं है। अगर तन्ने सोचना ही है तो मेरे भाई के बारे में सोच और अपने जीवन के बारे में सोच, उसने किस तरीके तै व्यतीत करोगे ताम। हाँ, मैं तेरे जीवन के बीच में नहीं आऊँगा, या बात पक्की है, क्योंकि तू इब किसी और की अमानत है। अच्छा, ठीक सै, जै याए बात सै ना, तो इब रोटी खा लियो। ना, मैं एक बारी बाहर जाके आऊँ हूँ, उसके बाद ही खाऊंगा रोटी तो मैं। बाहर तो पाछा। के बात भाई? हैं? बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। आ जाना भाई। कोई बात तो कोनी, बैठ जा। एक तो बात सै, बैठ जा। तू बैठ जा, बैठ जा, बैठ जा। के बात है? दोनों देवर भाभी बड़े घुट घुट के बतलाओ सो। ना, ना। कुछ ना जी, वो मैं तो रोटी खाण की कहूँ थी। हाँ, रोटी खवा दे, आखिर ना तेरा लाडला देवर जो सै, थाली में घाल के ल्या धोरे बैठ के, हाथ तै टूक तोड़ के खुआ बावली, मैं के नाटू सूं? ना। मेरी सोच बहुत पॉजिटिव है। खा लूंगा भाई, एक बार तो मैं बाहर जाके आऊंगा। बाहर के, बाहर के? भाभी तेरी घरां, तू बाहर है, को मतलब सै यो पागल है? ना, इसी तो कोई बात नहीं। सुने, रोटियां में ना गंठिया बहुत पसंद है, थोड़ा गंठिया मुक्का मारे लाइए रे गेल्यां दो लसण की डोडी। इस छोरे में देख हार्मोनां की कमी हो रही है, धोले बाल लाग गए होण। कोई ना भाई, ये तो हो जाएंगे ठीक। ठीक सै जी, के मैं रोटी ल्या दूँ इनके खातर। इब्बे ल्याओगी? अरे मैं 5 मिनट और नहाऊं तो जब भी तो बैठा है रे। हैं? नोटी, ल्या दे रोटी, जा। तू खा लिए भाई रोटी, तो मैं जा आऊँ एक बारी। तू को लाकन दिखागा, कित जागा, बैठा रहने। इबे भूख कोनी, मैं आए पाछा खा लूंगा। अच्छा। हाँ। आए पाछा खा, जरूरी काम सै? हाँ, काम था मन्ने किमे। इसते भी जरूरी है? ना ना भाई, जरूरी है, जरूरी। जा यार, जा, मजाक करो, दिल पे ना लिए। ठीक। एक बात तो है। के? तेरा भी करड़ा काम हो गया, बारणा आगे कुर्सी घाल के बराबर में बैठन लाग गई, के बात है? बात के होणी थी, बात का तमने बेरा नी। इब घर में बहू आगी बहू वाली हो रही सूं, बडेरपण में आगी, न्यू कह दिया है, बहू आ रही सै घर में, घर का संभाल ही लिया है, मन्ने जरूरत के सै, अब तो मैं थारे बराबर बैठूंगी, नूं तो ध्यान रखूंगी, आंदे जांदे किसे ने देखो। जा नै, होली बात नहीं करे, मैं तो तेरे पहले ही कही थी, अक बैठणा तो ना मेरे धोरे सै, तो ना बोल्या मैं तो भीतर रहूंगी, बहू आए पाछे देख लिया होगा, इबे तो घणे दिन भी कोनी आई नै। तो स्याणा किसी बात करो हो, नू बताओ, बहू धोरे मेरा के काम सै? क्यों? और बहू धोरे मेरा काम सै? अरे सासू बहू की तो न्यारी ए बात होया करे है। तो होया करे है, इबे वा काम लाग रही सै, थोड़ा बहुत जो मेरा काम था वो मैं करवा आई। इब तो मैं थारे धोरे बैठी सूं, आंदी कोन्या के? ना, मन्ने तो तेरे पे के भजन गवाणे हैं, फेर न्यू ले बैठी रह, किमे न किमे सहारा ए सै, पाणी पात रहे, होका हाका सौ काम तो करेगी। बस फेर इब नू ना कह दियो होका भर ल्या। होका तो ना भर के ल्याइए। फेर एक बात और है। के? मैं तन्ने बताऊंगा तो तेरे पायां तले आग बलेगी, इबे भाज लेगी। के बात? बता दूं के? ललक सी लाग गी। नू बता दे ना। बाला आई थी उरे। के काम आई थी, नू बताइए पहला। अरे मेरे तै कोनी मिल के गई वा। अरे इबे तो काम भी कोनी बताया है, तू इबे तैयार होएगी। मेरे ख्याल में चप्पल पहर ली पायां में। पहर राखी सै, मन्ने बात बता दियो, ठीक सै, मेरा बस बुझे ना। बात तो मैं बता दूंगा। फिर मैं न्यू सोचूं था, मखा कोई देर और सहारा हो जे, बैठी रहे, हैं? ना, मैं किते कोन जाऊँ, बात बताइयो, के काम आई थी? हाँ। अच्छा, सच्ची? कोन्या जाती। झूठ तो ना बोल रहा है कि देख लन छोड़ के पार जा। आज तक झूठ बोली हूँ, तमने छोड़ के कित जाऊंगी मैं? या बात भी ठीक सै। हैं? ओ, फिर? बाला न्यू कहती, अक मंदिर में सत्संग होण लाग रहा है। अच्छा। आ गया मुंह में पानी। अरे दो पतासे उरे ले दूंगा, क्यों भाज के जा बावली, उड़ै ती गोडे दुखेंगे, थपड़ थपड़ करदी जागी, थपड़ थपड़ करदी आवगी। अपने घर में नई बहू आ रही है जमा, उसके धोरे बैठेगी, बोलेगी, बताओ सत्संग आड़े हो जाए तेरा। चलो ले, तम कहो सो भाई, नई नई बहू सै, इसके धोरे रह, मैं तो जाण की टाल कर दूंगी, एक आध दिन नहीं जाऊंगी तो क्या हो जाएगा? एक बात तो सै बीरबानी, सै तो निरी ए बावली। रे मंदिर में तो भगवान मिल्या करे है, our new के बेरा किस टाइम मिल जा, जो ऊक गी ना, तो न्यू समझ ले सत्संग जितने दिन भी करे, सारा फेल हो जाएगा। एक बात तो सै स्याणा, तम तो ना वा बात कर दी, चोर ने तो कह लाग, धणी ने कह जाग। हैं, मन्ने या बात भी कह दी, बहू धोरे रह, our new कह उड़ै भगवान आया है, उड़ै जाणा भी जरूरी सै, एक आधे दिन चूक गई तो बेरा ना के बण जे। तो न्यू तो बता दे, चोर सै धणी सै? धणी सूं, चोर क्यां के नाम की मैं? धणियाणी सै, धणी तो मैं सूं। देख के सुथरी बात करण लाग रही है, बहू के आए पाछे सारा सौदा भूल भाल गी। अरे इब्बे तो बहू ने घर में पां ए धरया है, आगे आगे के हाल होगा, हैं? बस बहू के चाह इसे होया करे हैं, तमने बेरा तो सही। एक बात बताऊं तने, स्याणे माणस का हार है, पहले तो बहू बहू हो और फिर बहू बहू हो जाया करे है। ना, घणी ना। सर पर ना बैठाइए, स्याणे माणस का हार है, पहले बेटी ने ले जाण दिए ना, और बहू ने ले आण दिए ना, जब काम चल लिया करे। मन्ने सिर पे बिठाणी कोन्या दो। क्या? क्योंकि तम रे, तम पहला ही मेरे तै आगाह कर दोगे, पहला ही बता दोगे कि मेरा भी न्यू हो जाएगा, चोर ने चानणा पहला दिखे सै, तो मैं पहला तै ही संभल के रहूंगी। अच्छा, तू के चाहवै, सर पर टोकणी धर के पाणी बहू के आगे आगे मैं ले आऊंगा? वो तो तन्ने ही करणा पड़ेगा। थारी कोन्या कहंदी, और तम किसकी समझे कोन्या। वो एक काम कर ले ना तू। के कर ल्यूं? मेरी बात सुन। अपना प्रदीप आ रहा। हाँ। प्रदीप ने कह दिया कर, बहू के आगे आगे पाणी भरवा ल्यावै, के आंट देवर भाभी तो जाया ही करे हैं। देख, वैसे तो उनकी मर्जी है, जे राजी खुशी मेरे बुलाई तो पाणी भर के ल्याओ, चाहे दोनों रोटी पो गेली, मन्ने कोई मतलब कोन्या, पर मैं कोन्या कहती छोरे तै, भाई तू जा भाभी गेल तेरे पाणी भर के ल्या। एक बात तो है स्याणी, चलो ले, ऊँ तो सूत बैठगी, अपने संजय के ब्याही गई बहू, पढ़ी लिखी बहू भी सै और पढ़्या लिख्या अपना प्रदीप भी सै, जोड़ी तो आड़े जचे। डट जाओ, इब घणे सपने ना देखो, इब नू देख लो, बड्डे छोरे के ब्याह के आ ली वा। कोई बात ना, फिर और जोड़ी बना देंगे। हाँ। है ना? इबे कौन से मियाँ मर गए, रोजे घट गए, इबे तो उम्र पड़ी है छोरे की। तो कड़ै मिसाल देण लागी, यो काम तो मेरा था। थारे तै सीखी हूँ। अच्छा, और सीख गी? सीखण में के वर्ष लाग्या करे हैं? वर्ष कोन लाग, वर्ष क्यां तै कोन लागदे, के 25 साल होए तन्ने आई नै, इब सीखे हैं, वर्ष तो लाग गए हैं। फिर 25 साल हो गए तो के उम्र बीत गई? उम्र तो इतनी आगे पड़ी सै सारी की सारी। अर इब्बे के, आगे आगे देखो के के रंग आणे सै। स्याणी, और रंगां का तो बेरा कोनी, फिर यो ब्याह आला रंग तेरे बड़ा चढ़ रहा है, ब्याह आले सारे बनवाड़े खाएगी। के बात, बहू वाला रंग भी ना चढ़े? जिसे अपने पसंद की चाहूँ थी, उसी बहू आ गई। अर देख ले कितनी संस्कारी है। अर मैं तो किमे समझाऊँ थी, सामी बोली भी कोन्या। अर एक बात बताऊँ, है नू इतना बोल बोल के टोक लाओगे के? नू कह्या करे है, धणी की तो टोक भी तावली लाग जाया करे। अम्बे, मेरी टोक लागे इतनी तो ले, तेरे गंगा जी हाट पहुंच ले। मेरी टोक कोन लागी तेरे? हाँ, तेरी टोक मेरे बेशक लाग जाओ। रहण दे, कित्ते टोक लागदी ना। अरे घणा ना वो ना करे ना, कब वो जो है गंगा जी पहुंच लिया। इब तो बहू आई सै, इब तो किमे आराम के दिन आए है मेरे, सुख भोगण दे मन्ने, फेर देखांगे। हाँ, इबे तो कोई दिन पां दबवाओगी बहू पे। हाँ, अभी तो छोटना छोरा भी ब्याहना सै, छोरी ब्याहनी सै, हद करो तम। एक बात और ध्यान राखिए। के? कदे पां दबवांदे दबवांदे तू जा सो, और बहू घेटी मोच दे तेरी, कर दे काम। तड़कै न्यू कह दे हार्ट अटैक हो गया। आजकल ये फैशन, यो बहाने है चल रहे हैं, कोई जिकरा करने की जरूरत कोनी ना। ना, ना, ऐसा मन्ने कोनी लगदा भी बहू इसा किमे काम करेगी। और आगे ते बताऊंगी तमने, चाल के जब सासू की मड़बाद करे है ना, जिब जाके बहू नू करया करे है। जे सासू ही माँ बन जे, तो बहू तो बेटी बनी बनाई सै। अच्छा, मन्ने डर लागे, बहू तो डरण लागी, तू मान दे, तूने बेरा पड़िया के दे घेटी मोच दे। सै मजाक करूँ मैं तो, इस ढाल की बात दिमाग में ना लेइए। क्या अरे, तो दिमाग में करे? बाला धोरे जा आ, ना वा बुरा मान जाएगी, तेरे गैल बात भी कोनी करेगी। कोई बात नहीं, ले बाला धोरे जा आऊँ। बाला धोरे तो के जाना है, जांदी जांदी उसने रुक्का मारूंगी, उड़ै जांगे सत्संग में, उड़ै बैठांगे, घंटा क लागेगा हमने, वो आगे आऊंगी उतना वो ही टाइम फिर। एक बात तो है। के? अड़ै घरां तो तू कम बोलै है, उड़ै तो न्यू कह किसे ने बोलने को, सारे भजन भजन तो है गाओ, बड़ा एड बाजा है तेरा। और आड़ै आके न्यू कह मेरे गोड्यां में दर्द सै, मेरे एडियां में दर्द है, फिर एक कम उछलया कर उड़ै, डॉक्टर कै मन्ने ले जानी पड़ेगी। इब तम के चाहो सो, मैं बेइज्जती करवा ल्यूं? मेरे थोड़ा बहुत मन आवा है, ये माता रानी के गुणगान कर ल्यूं सूं, तो गा द्यूं हूँ। माता रानी गुणगान करे है? हाँ। तो माता रानी गुणगान तो बैठ के भी हो सके है, जरूरी थोड़ा है उड़ै खड़्या कूदे। अरे बे ढोलकी बजावां है, अर बे चमटे बाजे है ना, जिब अपने आप तान उठ जाए है। माँ ऊपर भगवान का तो नाम ही ऐसा हुआ है। या बात तो ठीक कह जानी, भगवान का नाम की जब लौ लागे है ना, तो आदमी देखे कोनी के हो रहा है के नहीं, खड़्या कूदे। देख, माणस ने ज्ञान सारी बातां का है, फेर भी मेरे ते ताने मारे ने, उछले कूद्या कर थोड़ी। अर तम जाओ हो, नू कह दे, "हाँ जी यार, बस उड़ै प्रोग्राम सै, उड़ै जाऊँ हूँ।" उड़ै बगैर भजना ही वो डेकां पर बाजा उस पे लाग जाओ हो। अरे डेकां पे कोनी उछलदा बावली बूच, उड़ै पुराने यार दोस्त हो, उनका सारा थोड़ी मस्ती ही कर लिया। हाँ। हाँ, हाँ, रहण दे। इस मस्ती मस्ती के चक्कर में कदे जे टूट गया ना, तो बेरा लाग जाएगा। फेर नू कहियो, "ई मेरे गोड्डे में दर्द हो रहा सै।" मैं में मूसळ का के बीज है, मेरा के टूटेगा? टूटण का किमे है ही कोनी। या 6 फुट की कावड़ न्यू की न्यू सलामत सै, इतनी तो कोई तकलीफ कोनी मेरे को। ठीक सै, ये थारी बातां खत्म नहीं हुआ है। मैं जाऊँ हूँ सत्संग आली, सारी जा लेंगी, नू कहेंगी, "संतोष ने तो छोरा ऐसा ब्याहा है जो घर नहीं बैठी रह, घर ते बाहर निकलने का नाम ए कोन्या लेती।" न्यू जागी? और के लेके जाऊं? अरे कम से कम पर उसमें थाली में लाडू वे घाल ले जा, मैं तेरी ढप्पन सहेली सारी जनी लाडुआं ही बोरे कोनी मांगेंगी। अरे उनका मीठा मुंह तो करवाओगी, हाँ, सौगली। ठीक सै, ले जाएंगी। तेरी सारे काम का के करवाने पड़े। के करवाने पड़े। भीतर जाएगी, छोरा बहू है, बोल के जाइए। आहो। कदे उंगा जा बड़े। बेरा कोनी इसका बटोड़ा है ना। तान्या। हाँ, आड़े तो ला जा रुक्के मारण। ओ तान्या। बेरा कोनी भाई, के करेगी या के नहीं। चलो, कोई बात ना, हो जाए टाइम पास पवन। अरे अब खैनी भी ना डीजल डाजल लेने के काम आ जाए, क्यूकर खराब करके गेर रखी है। इस घर में ना एक भी चीज की कदर नहीं, अक एक भी चीज तो देख, या पीतल की टोकनी कितनी महंगी आवे है, न्यू सफेदी में धसी ओड़े। ए तेरी के माँ ने भी ना के का लखण नहीं कहूँगा। अरे या इसी आ गई, बेरा कोन्या यो क्यों घर घर करन लाग रहा है, किसका है यो? हेलो, बोलता ही ना, कट गया। ओह, यो तो लॉक भी खुले, प्रदीप का लागे फोन। हाँ, प्रदीप पाला लागे के है। इस समय माथा मार लिया थोड़ी आने। कॉलेज, ओह, फोटो है कॉलेज के हैं तो इसके। अरे वाह छोरे, सही ढाला घूमण जा रहा तू तो भाई। ओहो, ओ, के हो गया? के हो गया था भाई? हाथ में तो क्या सा खोसा है, ले उरे ने दे। ना, मैं फोन फान आ जाए कई बार। अरे फोन तो आ रहा था, फोन तो कट लिया। तेरे कॉलेज के फोटो थे, मैं देख लेंगे मेरे यार थोड़ी आने। बाद में दिखा दूंगा भाई मैं। बाद में क्या हुआ थी? अरे इसमें तो यार वो छोरी छापरिया गेल ही भी है फोटो यार, घूमण घामण भी जा रहे हो तुम। अरे वो तो भाई कॉलेज का टूर गया था, हाँ। तो जद की फोटो। एक तो तेरी भाभी बरगी लागे थी बकती जमाने की न्यू। किसी बावली बात करण लग गया। बावली? भाभी क्यूकर आवे थी बोड़ा कॉलेज में, बताइए। अरे, न्यू तो मन्ने बेरा है कॉलेज में क्यूकर आवे थी तेरे आले में, पर वो फोटो था, इसमें तो फोटो में लागे थी, कामल थे फोटो भी भाई। उड़े तो वो समुद्र के तट से भी पड़ी है, वो कुर्ता का हैं? वो उड़े जा रहे थे, गोवा का टूर था भाई, हाँ। कॉलेज की ओर तो जब सारे गए थे मामी। सही है भाई। अपना न्यू है, हम तो आड़े ही रह गए जमींदारे, हम फंस के काम धंधे में, ट्रैक्टर गेला ट्रैक्टर, अरे लोहे गेला लोहे, अरे माटी गेला माटी। कम से कम तू तो बाहर की दुनिया देखी है तन्ने, दे गया है, हांड्या फिरया है। कुछ कोन्या भाई। बाबू ने भी मेहनत करी है, पढ़ाया है, लिखाया है। अर फिर यो वो फोन हा का हमने एक तो घाट चलाणा आवे। तो भाई एक बात बता, तन्ने खेती में मजा आ गया, तो इसमें बाबू की के गलती है? अरे जा, कोई गलती की ना कहता। अर ऊं भी माणस ने जिस काम में मजा आण लाग जा, वा गलती नहीं हो सकती, वो वरदान बण जाया करे। तो उस काम में दिन दुगनी रात चौगुनी उन्नति होण लाग जाया करे भाई। ठीक सै तो भाई, तू न्यू करिए, तू खेती में उन्नति कर लिए, अर मैं अपणा पढ़ाई में। भाई, खेती तो भाई इसा ए है, कदे घणा बरस जा, कदे सूखा तार दे, हैं? जमींदारा तो भाई घाटे का सौदा सै, पर वा ए बात सही इस बिना बाजती कोन्या, हैं? तो ये भी बड़े बड़े बिजनेसमैन हैं, शहरां में रहे हैं भाई, फ्लैटां में रहे हैं, उनने गाम आली जिंदगी का के बेरा है? गाम में जमींदार माणस क्यूकर माटी गेल्या माटी हो गया, खून पसीना एक करके भाई, दिन रात मेहनत करके अन्न उगावे है। जब उनकी थालियां में परोसे, शहर में बैठ के कुर्सी पे 1 मिनट में भाषण सुना दे हैं। भाई, भाई, बिजनेस बिजनेस कुछ ना है, तो न्यू है, पेट भरना है, गुजारा ही होना हमारे मत है। पर मेरे भाई, मैं न्यू चाहूँ हूँ, देख, एक तेरा भाई खेत में मेहनत करेगा, दुनिया का पेट भरेगा, और तू वो ही करे, वो बिजनेस, तू कमा नाम बढ़िया, पाछे तेरा भाई खड़्या है। यो कुछ कोनी भाई, ये बिजनेस करनी है, घणे दुखी हैं अपणा तै, रातां नींद कोनी आंदी इनने। या बात तो स्याणी कहे है प्रदीप तू। न्यू है, माणस अपणे परिवार गेल्या बैठ के सांझ ने टूक खा ले, चाहे 2 रुपये घाट कमा ले, इसते बढ़िया कमाई नहीं है। अर ये तो भाई न्यू रही जा है, सवेरे का न्यू कोनी बेरा के होगा और के नहीं। बिल्कुल। फंसे रहे हैं, धंधे इसे करे हैं। देख, माणस कितना ही धन कमा लो, सारी जिंदगी, देख, एक तन्ने जीवन की सच्चाई बताऊंगा, आदमी है ना आदमी, सारी जिंदगी धन माया के पाछे बावळा होया हांडे जागा, आड़े तै भी धन आ जा, आड़े तै भी आ जा, इसका भी हड़प ल्यूं, न्यू कर ल्यूं। आखिर में ना, जब जवानी चली जा, अर बुढ़ापा आ जा है, अर जब हो जा है बीमारी, जितना सारी जिंदगी में धन कमायो, बीमारी में एक झटके में चला जा है। चला जा है। सारी जिंदगी परिवार तै दूर रहा, अपणे मित्र प्यारा तै दूर रहा, उन तै समय नहीं देण पाया। क्या खातर? धन खातर। धन बीमारी में एक झटके में खत्म। आखिरी समय में खाट में पड़्या पड़्या पछतावा है, अक हे भगवान, यो मेरे तै के होया? ना तो परिवार तै मिल पाया ढंग से ढाला, ना टाइम दे पाया, अर ना ही धन बच्या जिस धन खातर। हाँ, तो मेरे भाई, आदमी 2 रुपये चाहे बेशक कमा लो, लेकिन अपणे परिवार तै टाइम दो, अपणे परिवार तै प्यार करो, इस तै बढ़िया बात नहीं है। कहो तो तू ठीक सै भाई, फिर वा ए बात सै, काला सराळा का के कदे भरया है, और न्यूए सोची जा है, 2 रुपये और आ जा, नून तै भी आ जा, नून तै भी आ जा। भाई, ठीक कहण लाग रहा सै प्रदीप, तेरी सारी बात मेरे समझ में आ गई। और भाई, मेरी बात भी हो सके तेरा समझ में आई हो, हैं? ना, आ गई भाई, घणी ज्ञान की बात कर ली, पर मैं फोटो दिखा दे, जा रहा तो छोरी छारियां गेल्या, वो देख लेंगे मेरे यार, मैं भी भाई, मैं कदे गया तो कोन्या, पर न्यू फोटो तो देखे इसको हूँ। कुछ पर्सनल चीज भी हो है भाई। चलो भाई, पर्सनल हो तो टाल मार, एक फोन इसा मेरा ल्या के दे, मैं देखूंगा फिर। मन्ने नौकरी लाग जाण दे, फिर दुआ दूंगा भाई। ये रहगी ना छोटी सोच तेरी। भाई साहब, मैं तन्ने ना नौकरी लगवाण खातर इतना नहीं पढ़ाता लिखाता। अपणे नीचे तू आदमी नौकरी लगा, मालिक बणना सीख। भाई, टेम के गेल्या सारे काम होंगे। फिलहाल आदमी ने इतनी बड़ी सोच भी नहीं लेके चलना चाहिए, अक वो क्याहें के जोगा कोनी रहे। सही कहे। चल, मैं तो खेत कानी जाऊँ, तो तेरी भाभी तो रोटी पाणी खा ले, हैं? हाँ, ठीक सै भाई। ठीक सै भाई। तानिया, ए बेटी तानिया। हाँ, हाँ माँ। क्या हो गया? कुछ ना माँ, वो आ जा। आप भी ना थे घरां, बस थोड़ा सा वो अजीब सा लग रहा। ए मेरी बावली बेटी, मन्ने पहला ही बता देंदी कि माँ थारे बिना जी कोन्या लागता। अर मैं भी बावली सूं, जो नई नई ने अकेली घर ने छोड़ के अर बाहर चली गई। पर बेटा, एक बात ने समझ तू, देख, इब यो घर बार तेरा सै, इब जो बाहर के किमे काम होवे है, वे भी तो करने पड़ेंगे हमने। हाँ माँ, वा बात तो ठीक कहो सो, बस नुए थोड़ा सा, मखा कोई भी कोन्या घर में, अरे अजीब सा लागे था, आप भी कोन्या थे। के बात, संजय भी खेत में जा लिए के? हाँ, वे जा रहे हैं। अरे वो घर ने था जिबे तो मन्ने नू सोची ले संजय घर ना है, इतने में जाके आ जाएंगी। अरे मन्ने के बेरा था, एक बार उड़ा जाए पाछे इतनी वार लाग जाएगी। तन्ने बेरा तो सै, मैं तेरी ताई बाला और हेमलता सारी उड़ा कट्ठी हो रही थी, बातां में लाग जावां है ना तो किसे ने उठण ए कोनी दे। अर नू कहेंगी ना घर ने लेट होण लाग रहे सां, फिर कोई बात इसी छेड़ देगी, कुड़ा फिर बैठना पड़ जाए। माँ, या बात तो है ही, खासियत तो है अगर लुगाइयां की, बात पूरी कोन्या होके देती। मैंने तेरे ते के समझाई थी बेटा, किमे बात हो, किमे दिक्कत हो तो मेरे ते बता दिए। वा छोरी पूजा है, उसने भी बाहर घाल दी हॉस्टल में, नहीं तो वा भी तेरे गेली बोली बतलाव कर लिया। पर बेटा के करां, उसकी भी तो पढ़ाई चाले है। हाँ माँ, पढ़ाई सबसे जरूरी है। कोई ना, मेरा तो क्या है, दो चार दिन में और जी लागण लग जाएगा। लाग जाएगा नहीं, लगाणा पड़ेगा। और कित जी लगाओगी, नू बता। माँ बाप का घर ना जितना रहणा था ना, रह लिया। हाँ, अजे घणी दिक्कत आ रही हो भी मेरे तो कतई जी कोन्या लागता, तो मैं संजय ने कह दूंगी, मिला ल्यावैगा वो तने। ना माँ, इबे तो देख घणे दिन ना होए हैं, कोई ना, आड़े ठीक सूं, और जी लगाणा सीखूंगी जब तो आवेगा। हाँ, देख, जिस ढाल तू तेरी माँ ते बतलाया करदी उड़ै, उसे ढाल मेरे ते बतला लिया कर। नू क्या करे हैं, अगर जे सासू बहू तो चाहो ना, तो वो के क्या करे हैं, दोस्त की ढाल रह सके हैं। हाँ, ठीक है माँ कती। फिर? अरे मुश्किल, मैं तो खुशनसीब हूँ जो तेरे बरगी बहू मिली सै, नहीं तो भला और के देख्या तने, नई नई बहू आई थी, चार पांच दिन में इसा जूत बाजण लग गया था, पूछे ना, आंदे ही नू बोली, मन्ने तो न्यारा होणा है। अच्छा है माँ। हाँ। फिर नू कहूँ थी, थक आई होगी है ना, ले हाथ पां दाब दूँ। अरे मैं किमे कोन्या थक रही, ओड़ा बैठे गल्लां ही तो मारण लाग रहे थे। और हमने कौन सा ओड़ा बोझा ढोया सै? कोई ना माँ, बैठ, चाय बना ल्याऊँ, दोनों जने पी लेंगे। तो बना लिए, कोई बात कोन्या। मैं नू कहूँ थी, ये बाला तै हेमलता है ना, ये इन तै थोड़ी बच के रहिए। ये चुगलखोर सै, ये तेरी मेरे आगे, मेरा तेरी आगे। कदे मैं घर ने ना आऊँ, बाई चांस वे आ जाए तो एक की दो भिड़ा के चांदी रहवे। माँ, किसी बात कर रही है, अनाज मैं भी खाऊं सूं, ठीक सै, अर इतनी पागल कोन्या, अपना घर संभालना अच्छी तरह जाणू सूं। नू तो मन्ने बेरा सै, मेरी बेटी पढ़ी लिखी है, समझदार सै घणी है। तन्ने बेरा है, लोगां को तो नू जलन हो रही सै, इसका छोरा तो सारी हाण माटी में माटी होया रह सै, अनपढ़ लटके, पढ़ी लिखी बहू कित ते ले आई, हैं? उनका तो नू जलन हो रही है। माँ, ये तो सब किस्मत की बात होया करे। ठीक सै, इसमें के बात सै, बढ़िया है, मन्ने तो किसान मिल्या है, कति माटी माटी होया रहे है। अरे किसान ना बोवेंगे ते हम खावेंगे के? ये तो तेरे घर के संस्कार सै जो इतनी अच्छी अच्छी बात करण लाग रही है, नहीं तो पढ़ी लिखी तो आज है ना सारे कुणबे ने नचा खड़्या करे है। नू कह है, पढ़ी लिखी सूं, मेरे तो चूल्हे धोरै कोन्या बैठ्या जा। और हम तो नू ही सोच्या करदे कि मैं कह देख, जे आंदे ही नू कहेगी, मेरे तो गैस बिना किमे कोन्या होता, तो के करूंगी गैस की रोटी खा खा के? बात कोनी, बढ़िया है, पोऊंगी। और चूल्हे तै अच्छी रोटी गैस की कोन्या होती। हाँ, हाँ, चलो ठीक सै। अर मैं नू कहूँ थी, इब ना उरै जी लगाणा सीख ले, के बेरा, वो तेरे मामे और का भी फोन आया था, मन्ने उड़ै भी जाणा पड़ जे, तो उड़ै के दिन लाग भी जा मन्ने। कोई ना माँ, धीरे धीरे लाग जाएगा। और वो भी, वे सारी हाण घर नहीं रह हूँ, इब थोड़ी बहुत बार इब नू है, खेत में जाणा पड़ जावे, तो काम तो करना ही पड़ेगा उनने। देख। काम बिना के सरेगा? संजय ने कह दूंगी मैं, भाई खेत में इसने गेली ले जाया कर, और नहीं तो तू तेरे अपना कस्सी तै काम करिए, या डोली पे बैठी बैठी देखेगी तने, उसे में जी लाग जाएगा इसका। या बात भी ठीक है माँ। हाँ। सही कहो है, ले जाया करूंगी। हाँ, देख ले। हाँ। तेरा जी करे तो जाइए, नहीं तो मैं जबरदस्ती कोन्या करदी भी तू खेत का काम कर। मन्ने बेरा है, मेरी लाडो ना खेत में कदे काम करया कोनी, शेर के सो। चलो ले, बना ले दोनों सासू बहुआं खातर बढ़िया सी कड़क चाय बना ल्या, बाहर बैठी सूं मैं, हैं? ठीक सै माँ। जा। ये की पागल है के, कोई देख लेगा तो? कोई कोना घर में, और मैं नू कहूँ थी, एक बार तू अपना फोन दे दे मन्ने। मेरे फोन का तू क्या करेगी? वे कुछ फोटो वोटो पड़ी है ना, वे डिलीट कर दूँ, या तेरे भाई ने देख ली ना, तो बवाल हो जाएगा घर में। मेरे फोन में इतनी प्राइवेसी है कि उनने कोई कोन देखा है। तो जरूरी है के राखणी, जब अपना रिश्ता वो है ही कोनी, तो के करेगा राख के? मैं कर दूंगा उन्हें अपने आप डिलीट। फोन दे दे। देख, पागल वाली बात ना करे, और मन्ने बाहर जा लेने दे, उरे कोई आ गया ना, तो इब लग तेरे तै नू कह दी ना, चुपचाप फोन दे दे। तानिया, हाथ छोड़, पागल। बहुत बढ़िया। अरे, मेरे घर में भाई, ऐसा कुछ कोनी जो तू सुन, यो तो सहज इसा सै, आखिर ने मेरी माँ का जाया सै, मेरा भाई भी सै। एक तरफ तो मैं इसमें भाई मान के, सगा भाई मान के इसने माफ कर भी दूं, पर तन्ने तो अग्नि में हाथ जला के मेरी गेल्या वचनबद्ध होई थी तू। तन्ने फेरे लिए जब वचन लिए थे, अर तन्ने सबके माझ माटी में मिला दिया। के कर दिया? जिसा आप समझ रहे हो, सुन, जिसा मैं समझ रहा हूँ ना, वो घणा सही समझ रहा हूँ। लेकिन प्रदीप चुप रह जाइए, बोले नहीं गा। लेकिन आज मन्ने खुद सवाल अपने आप तै अर इस लुगाई तै करने सै। अरे, मन्ने आंख बंद करके भरोसा करया, न्यू नहीं देख्या के अच्छा सै के माड़ा सै, जुकर तन्ने कही वो ए काम करया। अर तन्ने के करया? अरे तन्ने जब प्रदीप के रहना था, इसकी बात सारी माननी थी, इसके कहे में चलना था, तो तू ब्याह इससे गेल कर लेती। भाई, इसा मन्ने क्यों अपनी जिंदगी में तम रोड़ा बनाओ थे? म्हारे बीच में कुछ भी नहीं है भाई, इसा तू गलत, तन्ने जो देख्या वो गलत। प्रदीप, अनपढ़ जरूर सूं, पागल नहीं रहे, सब कुछ समझूं सूं। अरे धरती का सीना चीर के उसमें तै अनाज पैदा करूं सूं, मेरे में इतनी सोचन शक्ति सै, मेरे में इतनी बुद्धि सै। अक तेरे घर में तेरी आंख्यां आगे के गलत हो रहा सै अर के ठीक हो रहा सै। उस दिन तेरे याद सै, जब मैं तेरा फोन देखूं था, अर तेरे फोन पर फोन बेरा किसका आया था? इसका। मन्ने तेरे आगे कोई जिक्रा कोन्या करा। और मैं जो थारे फोटो थे, जब मन्ने कहा तेरी भाभी बरगी लागे अर तू बात पलट गया था, वो इससे के फोटो थे। और बताऊं, उस दिन तुम खाट पे बैठे गुप सुप करन लाग रहे थे, हाथां में हाथ लिए, के लाग गया? मन्ने बेरा कोनी था? मन्ने हर एक चीज का बेरा था प्रदीप, पर मैं इंतजार में था भाई। असली मौके की, जो कि तुमने दे दिया रे। गलतफहमी हुई है तेरा, कई बारी आंख्यां देखी भी साची कोनी होंदी भाई। इसा कुछ भी ना जी साहब सोच रहे हो। पर हाँ। साइड आ तू एक बार, तू न्यू ना। हाँ। पर इसा कुछ भी ना है। अच्छा। जिसा आप सोचण लाग रहे हो। इतनी सूधी तू बन रही, पर इतनी सै तक कोन्या। अरे काले मुंह की नागण, एक बार बता देती अक न्यू र न्यू बात सै। आज तक मन्ने कदे रोकी टोकी? रोकी टोकी? ओढ़ण पहरण ते, खाण पीण ते, आण जाण ते तू रोक्या टोक्या भाई? पर तम या सजा मेरे ते क्यों देण लाग रहे सो? मेरा की खोट सै इसमें? म्हारे बीच में पहला था, पर ये पहले? कोना थी। हाँ, पहले का तो मैंने मेरा पाट लिया था। भाई, वो भी ऐसा कुछ नहीं था। मन्ने हमेशा अपनी दोस्त मानी थी या, दोस्त तै ऊपर कुछ कोन था। इसके मन में क्या था, मन्ने कोन बेरा, लेकिन मैं वो चीज छोड़ छाड़ के जद मैं घर आया था। और एक दूसरी बात तो या है। साची कैसे या बात? भाई, मन्ने तेरे तै बढ़ के कुछ कोनी, मैं तेरी कसम खा के कहूँ हूँ। हाँ, ये भी, या बात है ना, तो मैं मेरी पढ़ाई करने खातर 4 साल खातर बाहर जाऊँ हूँ और मैं ओड़े ही रहूँगा। भाई, पढ़ाई खातर जा सो है, पर उड़े क्यों रहेगा तू? तेरा घर कोन्या, परिवार कोन्या, माँ बाप कोन्या। भाई। जो पति पत्नी का रिश्ता होवे ना, वो सिर्फ एक भरोसे की नींव पे होया करे। ठीक कह सै तू। पति पत्नी का रिश्ता भरोसे की नींव पर टिक्या हो सै। अर जब वो भरोसा ए डगमगा जा, तो वो नींव तो पड़ेगी, गेल्या उसके ऊपर जो उम्मीदां का पहाड़ खड़ा है ना, वो भी पड़ेगा। भाई, इतना तो भरोसा तन्ने करना पड़ेगा कि तेरा भाई इतना गलत कोनी जितना तू सोचने लाग रहा है। देख, मैं इस बात ने भी मानू हूँ कि कई बार आंख्यां देख्या अर कानां सुना भी सच नहीं होता, उसके पीछे कोई ना कोई वजह छुपी होया करे। तू भी मेरी माँ का जाया है, मन्ने इस बात का भी बेरा है कि तू मेरे तै ज्यादा किसे ने कोना मानता, ते मैं यो भी अंदाजा नहीं लगा सकता कि तू मेरी गेल्या गलत करेगा। मेरा जमीर इस बात की गवाही नहीं देता। लेकिन दूसरी बात एक और सै ना, इसने तो मैं कुछ दिन तै जाणू सूं, तू घणा जाणे सै। अगर इसा कुछ हो तो तू हमने अपने मुंह तै बता। भाई, म्हारे बीच में कुछ भी नहीं था ऐसा, सिर्फ मेरे खातर या एक मेरी दोस्त थी, इस तै बढ़ के कुछ कोन था। चलो, मैं उम्मीद करूंगा, है कि ना, तेरी भाभी है, भाभी माँ समान भी हो है, भाई दोस्त भी हो है, सारी जिंदगी थारा यो दोस्ताना बण्या रहे। अर कोई जरूरत कोन्या 4 साल तक जाण की। भाई। हाँ। मैं एक के बजे तक रुक सकूँ हूँ रे। अगर तन्ने मेरे ऊपर थोड़ा सा भी भरोसा है भाई, कि मेरे भाई ने मेरे गैल कुछ गलत ना करया है। अपने तै ज्यादा भरोसा है प्रदीप, चिंता ना करे। शायद मेरे कुछ गलतफहमी थी जो थारे दोनों आगे तक बात करे तै वा सॉर्ट आउट हो गई है। भाई, हो जाया करे घरां में छोटी मोटी बात, उस बात ने लेके घणा हा हुआ नहीं करना चाहिए, इस तै परिवार में दरार पड़या करे। भाई, एक दूसरे भाई भाई के दुश्मन बन जाया करें, घर बर्बाद हो जा सै। ठीक सै, तो यो भाई छोटे भाई ने भी समझना चाहिए, बड़े भाई ने भी समझना चाहिए और भाभी ने भी समझना चाहिए। जरूरी ना होता कि देवर भाभी हैं घर में तो वो गलत ही हैं। सही कहा भाई। ठीक भी हैं, अर जो एक आधा परसेंट गलत हैं, उनकी वजह तै ठीक भी बदनाम होने लाग रहे सैं। ये आज मेरी आंख्यां पर पट्टी बंध रही थी जो तुमने खोल दी। बहुत बहुत धन्यवाद सै भाई तेरा। भाई। अर रही बात भरोसे की, भरोसा था, है अर रहवेगा। जमाए चिंता ना करे। अर पढ़ाई कर अपनी, रोज अप डाउन कर, किते बाहर रात नै डटण का कोई धर्म नहीं सै। अपणा घर भला सै भाई, अपणा घर आइए, राह जाइए, राह आइए। ठीक सै भाई, तन्नै कोई शिकायत का मौका नहीं मिलेगा। ठीक सै भाई, हैं? बाबू का हुक्का भर दे। ठीक सै। अर तू रे, माफ कर दिए, गलत शक कर गया था। ओ तन्हाई मिलती है, महफ़िल नहीं मिलती, राहे मोहब्बत में कभी मंज़िल नहीं मिलती। दिल टूट जाता है, नाकाम होता है, उल्फत में लोगों